नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 71 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। मित्रो, हर भाग आह्ला लेखा पेज दी कोशिश रेही कि डुग्गर प्रदेश दी इक ऐसी शख्सियत गी अस अपने पेज दे माध्यम दे कन्नै तुंदे समक्ष लेइयै औचै, जिनें अपने जीवन दे विच मां बोली डोगरी गी जां डुग्गर प्रदेश दे विच कोई समाज सेवा देइयै अपने आप गी सिद्ध कीते दा होऐ। ते अज्ज दे इस भाग 71 दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ते मैं उंदे बारे च तुसें गी सनांदे होई आपूं बड़ा गर्व मसूस करा करना कि डुग्गर प्रदेश दी इक ऐसी बेटी जिनें बचपन थमां गै मां बोली डोगरी गी जेह्ड़ा ऐ सर्वोपरि रखेआ, और क्या बेहतरीन तरीके दे कन्नै डोगरी अज्ज ओह् बोला बी करदियां, और डुग्गर प्रदेश दे विच डोगरी दे प्रचार दे कन्नै कन्नै गै अपनी समाज सेवा देइयै केई खेतरें दे विच समाज हित दे विच कार्य करा करदियां न। ते ओह्दे कन्नै गै एह् सरपंच बी ऐ, इक पंचायत दियां सरपंच, जेह्ड़ी पंचायत ऐ लोअर रैंबल 1। लोअर रैंबल 1 दियां सरपंच, सरपंच श्रीमती सुषमा अबरोल जी। सुषमा अबरोल जी, तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। बड़ा बड़ा शुक्रिया ऐ कि अज्ज मिगी तुसें इंदे सारें कन्नै मिलाने दा मौका मिलेआ ऐ। इस आस्तै संदीप जी, अज्ज में थुआढ़ा बी शुक्रिया अदा करनी आं। ते एह् जेह्ड़ा तुसें प्रोग्राम रक्खे दा ऐ कि साढ़ी डोगरी गी असें प्रमोट करना, डोगरी गी बढ़ाना ऐ, लोकें गी पता चलै डोगरी दे बारे च, मिगी एह् चीज़ बड़ी अच्छी लग्गी ऐ। इस आस्तै में थुआढ़ा बी बड़ा बड़ा शुक्रिया करनी आं, धन्नवाद करनी आं कि अज्ज मिगी इस मौके उप्पर इत्थै बुलाया ऐ। सरपंच मैडम हुंदा जिसलै अस स्वागत करने आं, सुषमा जी, अस तुसें गी सनाई देचै कि इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, अज्ज 70 हफ्ते दा लगातार डुग्गर प्रदेश दी उ'नें हस्तियें कन्नै करदे आवा करदा ऐ जि'नें डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी गी जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपने आप गी सिद्ध कीते दा ऐ। उ'नेंगी अस पेज दे माध्यम दे कन्नै मंच दे उप्पर लेइयै औन्ने आं और उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम और मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें दे समक्ष रखने दा प्रयास करने आं। ते अज्ज दे इस 71वें भाग दे विच अस मते समें थमां दा कोशिश करा करदे हे कि तुंदे कोला दा समां लैचै और तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें कन्नै सांझी करचै, लेकिन तुंदा समें जेह्ड़ा ऐ अस दिक्खने आं कि बड़ा बिजी रौंह्दा ऐ, तुस मसरूफ रौंह्दे ओ अपनी समाज सेवा दे विच। ते अज्ज तुसें अपना कीमती समां साढ़े पेज गी दित्ता, एह्दे लेई अस तुंदा मता मता धन्नवाद करने आं अपनी पूरी टीम दी तरफ दा। ते तुसें सनाई देचै कि इक सनेहा कार्यक्रम दे विच असें किश सवाल तुंदे जीवन संबंधी जेह्ड़े न ओह् असें तुंदे कन्नै करने न और पता करना ऐ कि इक डुग्गर दी धी जेह्ड़ी ऐ, इक डुग्गर प्रदेश दी धी जेह्ड़ी ऐ, ओह् किस तरीके दे कन्नै अज्ज इक सरपंच पद दे उप्पर बैठी दी ऐ और किस तरीके दे कन्नै बेहतरीन कम्म करियै अपने आप गी सिद्ध करा करदी ऐ। ते अगर इजाजत होऐ ते अस कार्यक्रम गी शुरू करचै। जि'यां तुसें ठीक लगदा ऐ। क्या बात। मेरे जीवन उप्पर जेह्ड़ियां मेरे कोल चर्चा करने आह्लियां गल्लां होङन ते में जरूर सनागी। ते थोह्ड़ी बहुत जेह्ड़ियां मेरियां उपलब्धियां समझो जां मेरे समाज ने मिगी इस जगह च अग्गें पहुंचाया ऐ, उस आस्तै में सारें दा धन्नवाद बी करनी आं ते थुआढ़ा बी धन्नवाद करनी आं कि अज्ज मेरी जेह्ड़ी ऐ, मेरे जीवन दी जेह्ड़ी बी मेरी अज्ज दिन तक दा सफर रेहा ऐ, उसी अगर तुस अज्ज सांझा करा ने सारे लोकें कन्नै, ते उस आस्तै बी में थुआढ़ा धन्नवाद करनी आं। क्या बात है। ते सुषमा जी, ते शुरू करचै हून अस कार्यक्रम इक सनेहा भाग 71, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। ते सुषमा जी, इक सनेहा कार्यक्रम दा पैह्ला सवाल तुंदे कन्नै कि सुषमा अबरोल जी दा जन्म स्थान, कुस डुग्गर प्रदेश दी मिट्टी दे उप्पर जेह्ड़ा ऐ सुषमा अबरोल जी दा जन्म होया, जिस मिट्टी दे उप्पर खेढां खेढियै तुसें अपना पूरा बचपन गुजारेआ, और ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नांऽ असेंगी सनाना ऐ कि जिंदे आशीर्वाद दे कन्नै अज्ज तुस इस बेहतरीन कम्म गी करने दे बिच सफल होआ करदियां ओ, बेहतरीन डोगरी बी बोला करदियां, ओह्दे कन्नै कन्नै गै डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै अपना जेह्ड़ा ऐ ओह् कर्तव्य नभाऽ करदियां। तुसें अपने माता पिता दा नांऽ बी जेह्ड़ा सनाना ऐ। ते ओह्दे कन्नै इक ऐसी शख्सियत, तुं'दे जीवन दी इक ऐसी कड़ी दा सैह्योग तुं'दे पति देव, क्योंकि अगर उं'दा सैह्योग तुसेंगी नेहा होंदा ते में नेहा समझी सकदा कि तुस अपनी समाज सेवा जां मां बोली डोगरी दी सेवा दे बिच जेह्ड़ा तुस अपना पूरा समां देआ करदियां, ओह्दे बिच तुस सफल होई सकदियां हां। ते एह्दे लेई तुसें अपने पति देव जी दा बी नांऽ असेंगी सनाना ऐ। सारें कोला पैह्ले अपना जन्म स्थान, ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नांऽ ते ओह्दे कन्नै गै अपने पति देव दा नांऽ तुसें असेंगी सनाना। में अज्ज इस पेज दे थ्रू सारें गी एह् सनाना चाह्न्नी आं, सारें गी में अपना नमस्कार करनी आं ते में सनाना चाह्न्नी आं कि में इक बड़ी निक्के जेह् ग्रांऽ दी रौह्ने आह्ली आं। क्या बात। कोई आखै कि में बड़ी ज्यादा शैह्र दी रौह्ने आह्ली निं ऐ, में इक ग्रांऽ दी मिट्टी च पैदा होई दी आं। मेरे जन्म भूमि दा नांऽ ऐ, में रामनगर तसील दी रौह्ने आह्ली आं और मेरे ग्रांऽ दा नांऽ, जित्थै मेरी जन्म भूमि ऐ, ओह्दा नांऽ कैथा ऐ। क्या बात। हैं? और मेरे माता पिता, मेरे पिता दा मेरे सिर उप्पर बड़ा सैह्योग रेहा, क्योंकि उं'दे आशीर्वाद कन्नै उं'दियां जेह्ड़ियां गल्लां आखी दियां हियां, ओह् मेरे जीवन च मिगी बड़ी प्रभावित करदियां हियां बचपन कोला ही। मेरे पिता दा नांऽ हा श्री मनसा राम जी, ते ओह् इस दुनिया च अज्ज, मेरा इक दुर्भाग्य ऐ कि ओह् अज्ज साढ़े बिच नेईं हैन। उस आस्तै उं'दी जेह्ड़ी कमी ऐ, में पूरा अपने जीवन च बड़ी मसूस करनी ऐ। मेरी माता दा नांऽ हा कांता देवी। ते में उं'दे कोला इन्नी प्रभावित ही अपने पिता कोला, क्योंकि मेरे पिता जी हे, अस छोटे जेह् परिवार चा रौह्ने आह्ली ही, कोई में बड़े अमीर फैमिली दी नेईं ही। मेरी बैकग्राउंड बड़ी सिंपल जेही, सादी जेही जिंदगी ही साढ़ी, क्योंकि अस इक ग्रांऽ च रौंह्दे हे। उत्थै ग्रांऽ च रौंह्दे हे, उस स्हाब दे गै साढ़ा वातावरण च रेह् दे न अस। ग्रांऽ दा तुस लोकें गी पता गै किस स्हाब दी जिंदगी होंदी ऐ। लेकिन जेह्ड़े मेरे पिता हे, उं'दा साढ़े उप्पर बड़ा आशीर्वाद हा, क्योंकि ओह् जेह्ड़ी बी गल्ल करदे हे, जेह्ड़ा बी कोई कम्म करदे हे, ओह् लोकें वास्तै करदे हे। ओह् आखदे हे, उं'दे जीवन च एह् चीज ही कि पैसा ज्यादा मायने निं रखदा, साढ़ी सोच बड्डी होनी चाहिदी। ते ओह् शायद उं'दा जेह्ड़ी गल्लें दा प्रभाव हा, मेरे जीवन उप्पर बी ऐ हा, और उं'दा आशीर्वाद साढ़े सिर उप्पर रेहा। अस अपनी फैमिली बिच, मेरे तिन्न भ्राऽ न, दो भैनां हियां, और मेरी फैमिली च इक, मेरे परिवार च जेह्ड़ा ऐ, इक में अपने परिवार च सारें कोला थोह्ड़ी पढ़ी दी ही, बाकी साढ़ा परिवार जेह्ड़ा हा, सारे पढ़े लिखे दे मेरे भैन भ्राऽ हे। ते में अपने आप गी बड़ा छोटा मसूस करदी ही। में आखदी ही, बड़ी में निक्की ऐ, में बड़ी पिच्छें ऐ। केईं बारी मेरी ऐसी चीजां आंदियां हियां जिंदगी च। जिसलै मेरा ब्याह् होएआ, मेरी 21 साल दी उम्र च मेरा ब्याह् होएआ। और ब्याह् बी जेह्ड़ा मेरा होएआ ऐ, ते ओह् रामनगर तसील च गै होएआ। लेकिन जेह्ड़ा मेरा परिवार हा, सौह्रियें आह्ला परिवार हा, ओह् इद्धर उधमपुर आइयै रौंह्दे हे। ते मेरे पति दा बी मेरे कन्नै बड़ा सैह्योग रेहा। क्या बात है। मेरे पति दा नांऽ संजय अबरोल हा, लेकिन उं'दा सैह्योग कन्नै बी में इस लाइन च आई। जिस टाइम च में पढ़दी ही, तां उस टाइम च साढ़ी सोच होंदी ही कि सारे अग्गें बधा दे न, लेकिन अस लोक उस जगह च रौंह्दे हे कि उत्थै इतनी पढ़ाई दा सोर्स नेईं ही। लेकिन फिर बी जिन्ना होई सकेआ, साढ़े मां बब्ब ने साढ़े वास्तै कीता ऐ। अग्गें जिस टाइम होंदा कि जिसलै दमाग च कोई अच्छी चीज आंदी ऐ इंसान दे, ते कोई ना कोई जरिया बी बनी जंदा ओह्दे क्या बात है, क्या बात है। क्योंकि अस परिवार च जिसलै अपनी इक फैमिली च आने, इक कुंबे बिच आने, ते उं'दा वातावरण अलग होंदा। संदीप जी, जिस टाइम च मेरा ब्याह् होएआ ते में अपने परिवार च आई आं, उस टाइम अपने आप गी में बड़ा पिछड़ा मसूस करदी ही। क्यों करदी ही? कि सोचदी ही कि होई सकदा में बड़े सारे ऐसे कम्म करी सकनी आं। और में एह् चीजां अज्ज अपनी, मेरी बेटियां न, ते ओह् में उ'नेंगी बी सनानी केईं बारी। ते ओह् मिगी इस चीज गी प्रभावित करदी ऐ कि मां, तेरे कोल इस टाइम एह् तुगी पोजीशन मिली दी ऐ जां एह् जगह मिली दी ऐ, एह्दे थ्रू कोई बी कम्म ऐसा करी सकने कि तुस लोकें दे कम्म आई सकने। और इंसान कोल सारें कोला बड्डी एह् खासियत होंदी ऐ, में ते एह् चीज आखगी कि अगर साढ़े मन च कोई जज्बा होंदा ऐ कोई कम्म करने दा, तां अस उस कम्म गी करी सकने। क्या बात। एह् चीज में अपने जीवन च मसूस बी कीती ऐ। इस चीज च अगर अग्गें बधे ना अस, ते ओह्दे आस्तै मेरे परिवार दा, मेरे पति दा बड़ा साथ हा, क्योंकि में इस काबल नेईं ऐ ही। संदीप जी, जि'यां तुस पुच्छा ने कि तुस इस लाइन च कि'यां आए? जिस टाइम मैरिज दे बाद जिसलै अस इक घर च गै रौह्ने न, घर परिवार गी कि'यां चलाना, ओह् तुसें पता गै। बिल्कुल सत्य। साढ़े जेह्ड़े वातावरण होंदा ऐ साढ़े लोकें दा, ते बड़े शैल निक्के जेही फैमिलियें च, निक्के जेह् घरें च रौह्ने, ते उत्थै किस स्हाब दे, पैह्लें ते जनानियें बाह्र गै निं निकलने दी इजाजत होंदी, लेकिन पढ़े लिखे अजकल परिवार न लोकें दे, ते इन्नी रोक टोक नेईं ऐ। फिर बी बड़ी सारी चीजें च अस जनानियां पिच्छें रेही जन्नियां। जी, बिल्कुल। लेकिन उस चीज च मेरे पति दा बड़ा सैह्योग रेहा। क्या बात है। जिस टाइम च एह् सरपंच दी इलैक्शन होई ऐ, इ'नें आखेआ कि तूं सरपंच आस्तै खड़े होना ऐ, ते में अपने आप गी आखनी, में इस काबल निं ऐ कि में सरपंच बनी सकनी आं। क्या बात। सरपंच बनने बास्तै मेरे बिच इन्नी पावर निं होनी ऐ कि इक लेडीज गी, इक जनानी गी बाहर आइयै ते लोकें कन्नै मकाबला करना। अस सोचदे हे कि कोई एग्जाम्पल दिंदे हे, कोई मसाल दिंदे हे लोकें गी, ते केह् तूं सरपंच ऐ केह्? जी, क्या बात है। एह् चीज अस आखदे हे। क्या बात है। उस टाइम लगदा हा कि सरपंच होना इक बहुत बड्डी ओह् होंदी ऐ, कोई बड़ा ज्यादा काबिल बंदा होंदा ऐ, ओह्दे च बड़ा ज्यादा सोच होंदी ऐ, जां बड़ा इंटैलीजेंट, बड़ा लायक बंदा होंदा ऐ, ते ओह् शायद अस नेईं ऐ, ना में इन्नी पढ़ी लिखी दी आं। जी। और संदीप जी, में सनाना चाह्न्नी, कोई मेरी एजुकेशन, मेरी पढ़ाई बी बड़ी ज्यादा नेईं ऐ, में मैट्रिक पास ऐ। क्या बात है, क्या बात है। मेरी फैमिली च सारे वैल एजुकेटेड न, सारे पढ़े लिखे दे न, और ओह् सारे मेरे भैन भ्राऽ सर्विस बी अच्छी जगह, अच्छी जगह नौकरियां करदे न। इक में गै जेह्ड़ी नौकरी आह्ली नेईं ही अपने परिवार च। क्या बात है। ते उस चीज गी में अपने आप गी बड़ा पिच्छें समझदी ही। क्या बात। में सोचदी ही, केईं बारी में अपने परिवार च बैठदी ही, अगर प्योकियें आह्ले साइड बैठदी ही, तां सोचदी ही कि में अपने पंज भैन भ्राऽ च सारें कोला पिच्छें आं। ओह् अज्ज बी में एह् चीज गी मसूस करनी। क्या? लेकिन भगवान दी इक दया ही मेरे उप्पर, कृपा ही, जां मेरे पति दा साथ हा दूआ, क्योंकि सारें कोला बड्डा पति दा साथ होंदा ऐ। बिल्कुल सच। क्योंकि जिस टाइम च अगर असें जनानियां बाहर निकलना होऐ ना, ते जिन्ने चिर असें घरै आह्ला साथ निं होऐ, ते साढ़े बिच कोई काबलियत बी होऐ, अस बाहर निं निकली सकने। जिस दी काबलियत बी होग ना, उ'न्नै बी 10 बारी सोचना ऐ कि जिन्नी देर असेंगी अपने घरै आह्लें दी इजाजत नेईं ऐ, अस किस तरीके नै करगे। लेकिन इं'दा बी बड़ा ज्यादा साथ रेहा, क्योंकि इं'दे कारण अज्ज में इस जगह च पुज्जी दी आं। और एह् मिगी पिच्छों आखदे बी हैन ना, जि'यां पुश करदे, धकेलदे हे, ते में अग्गें बधदी ही। क्या बात है, क्या बात है। क्योंकि इस जगह बिच अगर इ'नें अपना टाइम बी मेरे वास्तै कड्ढेआ, मेरे बच्चें बी मेरे आस्तै टाइम कड्ढेआ, क्योंकि उ'नें बी मिगी टाइम दित्ता ते में इस जगह च पुज्जी आं। ते इस आस्तै में इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करनी, क्योंकि अगर ऐसे पति, ऐसे जनानी, ऐसे आदमी मिली जान, ते ओह् जनानी बड़ी दूर अग्गें जाई सकदी। क्या बात है। में ते सारें कोला पैह्ले तुं'दे इस जज्बे गी जेह्ड़ा ऐ ना, उसी सल्यूट करना ऐ, जेह्ड़ा तुसें जज्बा अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै शुरुआत च गै रक्खी ओड़ेआ। आखदे कि आगाज जेह्ड़ा ऐ ना, ओह् शैल होऐ ते अंजाम जेह्ड़ा ऐ, ओह् बेहतर होंदा। मजा आई गेआ। में आखना कि अस अज्ज अभिभूत होई गे आं तुं'दे बारे च, शुरुआती तुं'दा परिचय सुनियै गै। और क्या आखचै अस, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् सार्थक होई जंदा जिसलै अस तुं'दे जेही शख्सियतें दे कन्नै गल्ल करने आं। और सुषमा जी, गल्ल कीती जिसलै कि तुसें सनाया कि तुं'दा जन्म जेह्ड़ा होआ, ओह् रामनगर तसील दा, और कैथा ग्रां सनाया तुसें। कैथा ग्रां दे बिच, रामनगर तसील दे बिच तुं'दा जन्म होआ। और में तुसेंगी सनाई देआं कि रामनगर दी मिट्टी जेह्ड़ी ऐ ना, ओह् इक ऐसी मिट्टी ऐ कि उस मिट्टी ने मते सारे प्रतिभाशाली लोक जेह्के न, ओह् दित्ते न, जिनें मां बोली डोगरी दा क्या मान बधाए दा। अज्ज प्रसिद्धि हासल होई दी ऐ डुग्गर प्रदेश गी रामनगर दी बदौलत पूरे विश्व दे बिच। अज्ज बड्डे बड्डे नांऽ जेह्ड़े उभरियै औंदे न रामनगर दी धरती थमां दा, ते अस रामनगर दी धरती दी उस मिट्टी गी बी जेह्ड़ा ऐ बड़ा बड़ा धन्नवाद करने आं कि इन्ना मान बख्शे दा ऐ उस मिट्टी ने। और तुस उस मिट्टी थमां दा जेह्ड़ियां न अज्ज साढ़े गढ़ी रैंबल दे बिच आनियै अपनी प्रतिभा दा जेह्ड़ा लोहा मनवा करदियां, और क्या बेहतरीन। और ओह्दे कन्नै गै तुसें सनाया ऐ कि तुं'दे पिता जी जेह्ड़े कि इसलै इस दुनिया दे बिच नेईं हैन। एह् गल्ल सुनियै असेंगी थोह्ड़ी जेही जेह्ड़ी इक ठेस बी लग्गी कि ओह् आशीर्वाद जेह्दी बदौलत तुसें दस्सेआ कि में अज्ज जीवन दे हर पड़ाव दे उप्पर उ'नें संस्कारें गी जेह्ड़ा ऐ बड़ा मजबूती दे कन्नै अपने कन्नै जोड़ियै रक्खनी ऐ, जो मेरे पिता जी ने मिगी संस्कार दित्ते दे न। उं'दी बदौलत गै में अपना पारिवारिक जीवन बी सफलता कन्नै चला करनी ऐ और समाज हित दे बिच जेह्ड़े कम्म करा करनी ऐ, ओह्दे बिच बी बड़ा सारा मिगी लाभ होआ करदा ऐ अपने पिता जी दे दित्ते दे संस्कारें दा। ते कार्यक्रम दे बिच अस सारें कोला पैह्ले उस परम पिता परमेश्वर दे अग्गे एह् अरदास करने आं कि तुं'दे पिता जी स्वर्गीय श्री मनसा राम जी, स्वर्गीय श्री मनसा राम जी दी आत्मा गी ओह् परम पिता परमेश्वर जेह्ड़ा ऐ, ओह् उं'दी आत्मा गी शांति देऐ और सदैव अपने चरणें दे बिच वास देऐ। ते ओह्दे कन्नै गै तुं'दे पिता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् निरंतर तुं'दे उप्पर बने दा र'वै। परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा निरंतर तुं'दे पर बने दा र'वै और उं'दे दित्ते दे संस्कार जेह्ड़े न ना, ओह् इक लोऽ बनियै, लोऽ बनियै इक जन जागृति तुं'दे राहें समाज दे बिच आह्नन। इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा तुस करा करदियां, ओह्दे बिच ओह् संस्कार हमेशा तुसें गी जागरूक करदे रौह्न और समाज हित दे बिच नमीं चेतना, नमीं जन जागृति जेह्ड़ी ऐ, तुस अपने पिता जी दे आशीर्वाद दे कन्नै लेआओ। ते अस उस परमेश्वर दे अग्गें इ'यै अरदास करने आं। ते तुंदियां माता जी श्रीमती कांता देवी जी, श्रीमती कांता देवी जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी पूरी टीम दी तरफ दा सारे कोला पैह्ले उ'नेंगी मता मता धन्नवाद करने आं कि उंदी धी, जिसने उंदी कोख दे बिच्चा जन्म लैता, और क्या बेहतरीन संस्कार तुसें अपनी धी गी दित्ते न। जीवन दे बिच माता पिता दे संस्कार जेह्ड़े होंदे न, ओह् उपलब्धि होंदे न इंसान दे लेई, और तुसें क्या बेहतरीन उं'दा उपयोग कीता ऐ। ते एह्दे लेई तुं'दी माता जी गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा बधाई भेजने आं और उं'दा मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुं'दे पूरे परिवार दा, जेह्ड़े कि तुसें सनाया कि तुस पंज भैन भ्राऽ ओ, तुं'दे सारे भैन भ्राएं दा बी अस स्वागत सत्कार करने आं। ते स्वागत करने आं उस शख्सियत दा, जिस शख्सियत दे सहयोग दे बिना में आखी सकदा हा कि तुस कुछ भी करने दे विच सफल नहीं होई सकदे। एह् मेरे मायने न, एह् मेरी सोच ऐ। ओह् न तुं'दे पति देव, जि'नें तुसेंगी पूर्णतया सहयोग दित्ता, श्री संजय अबरोल साहब। संजय अबरोल साहब अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में सारें कोला पैह्ले उ'नेंगी सल्यूट करना। सल्यूट ऐ सर तुसें गी। क्या बेहतरीन कार्य दे विच तुसें प्रेरित कीता अपनी धर्म पत्नी जी गी, प्रोत्साहित कीता कि गल्ल एह् ऐ कि साढ़े डोगरी च आखदे कि पक्खरुएं गी नेईं दित्ती जंदी तलीम उड़ने दी, ओह् ते आपूं गै तैऽ करदे न मंजल आसमानै दी। जज्बा होऐ जेह्दे च अंबरै गी छूह्ने दा, उसी नेईं होंदी कदें परवाह जमीन उप्पर पेई जाने दी। ते ओह् इक जज्बा तुं'दे अंदर सहयोगी बनियै तुं'दे पति देव ने दित्ता। ते संजय अबरोल साहब, अस आशा करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस अपनी धर्म पत्नी श्रीमती सुषमा अबरोल जी गी सरपंच लोअर रैंबल जेह्ड़ियां इक दियां न, उ'नेंगी तुस सहयोग करदे रौह्गे, क्योंकि समाज हित दे विच इं'दे कार्य दी बहुत जरूरत ऐ, इं'दी प्रतिभा दी बहुत जरूरत ऐ समाज दे विच। खासे तौर दे उप्पर जिसलै गल्ल कीती जा, में आखगा कि धियें गी इं'दे प्रभावशाली व्यक्तित्व दी बहुत जरूरत ऐ। एह्दे लेई तुं'दा सहयोग जेह्ड़ा ऐ, ओह् बहुत लाजमी ऐ। एह्दे लेई अस तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं, संजय अबरोल साहब और मैडम सुषमा अबरोल जी। अगला सवाल जेह्ड़ा असें तुं'दे कन्नै करना ऐ और तुसें सनाया ऐ, उस सवाल दा जवाब बी तुसें अपने अक्खरें दे बिच शुरुआती गै असेंगी देई ओड़ेआ। तुसें सनाया कि मेरी योग्यता कोई बड़ी बड्डी योग्यता नहीं ऐ, में मैट्रिक तक दी शिक्षा हासिल कीती दी ऐ। में आखी सकना कि शिक्षा जेह्ड़ी ऐ ना, शिक्षा दा स्तर और शिक्षा दी उंचाई जेह्ड़ी ऐ, ओह् संस्कारें दे उप्पर निर्भर करदी ऐ। तुं'दे जेह्ड़े संस्कार न, ओह् उच्च शिक्षा दे बराबर न। में आखना कि तुसें मास्टर डिग्री जेह्ड़ी ऐ संस्कारें च हासिल कीती दी ऐ। जेह्ड़े तुं'दे संस्कार न, ओह्दे बिच तुसें मास्टर कीती दी ऐ। एह्दे लेई अस तुं'दा धन्नवाद करने आं और तुं'दे कोला दा सिक्खना लोड़चदा ऐ। अज्ज धियें, जेह्ड़ी साढ़ी युवा पीढ़ी दियां साढ़ियां भैनां इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, में उ'नेंगी आखगा कि तुं'दे लेई इक प्रेरणा स्रोत न इसलै सुषमा अबरोल जी, जेह्ड़ियां साढ़े कन्नै गल्ल कत्थ करा करदियां न और अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी सांझी करा करदियां न। ते सुषमा जी, हून अस पुच्छना चाहगे कि तुसें सनाया कि 10वीं तक दी तुसें शिक्षा हासिल कीती। में चाहगा कि ओह् स्कूल, ओह् सौभाग्यशाली शिक्षा दा मंदर, जित्थै सुषमा अबरोल हुंदा पैह्ली दा जेह्ड़ा आधार शुरू होआ, पैह्ली क्लासै दे बिच तुसें दाखला लेआ, ओह् कोह्का स्कूल हा? संदीप जी, मेरा स्कूल जेह्ड़ा हा, मेरी उस मातृभूमि, जिस जगह में जन्म लैता दा, जी। इत्थै प्राइमरी स्कूल हा, क्या बात। जित्थै में प्राइमरी कीती दी ऐ। ओह्दे बाद मिडल स्कूल, हाई स्कूल साढ़ा ऐ किया, साढ़े रामनगर ब्लाक, कलौंता ब्लाक च पौंदा ऐ, क्या बात। रामनगर तसील च पौंदा ऐ। में उत्थै मैट्रिक कीती दी ऐ। क्या बात। ते ओह् जेह्ड़ी उस जगह दी जेह्ड़ी खुशबू ऐ, उत्थै अस जाना बड़ा, क्योंकि अज्ज दा टाइम जेह्ड़ा ऐ, इक बड़ा ज्यादा साढ़े कोल टाइम निं ऐ लोकें कोल, कि जे इन्ने ज्यादा अस अपने कम्म च मसरूफ होई दे कि जाई निं सकने हैन। लेकिन कदें कदें जिसलै मौका मिलदा ऐ उस जगह जाने दा, ते केईं बारी में अपने पति कन्नै जन्नी आं ते में आखनी, "ओह् मेरा स्कूल लब्भा दा ऐ।" क्या बात है, क्या बात है। उस स्कूल गी दिक्खने, अस दूरों बी दिक्खने ते आखने, "में पंजमीं धोड़ी, प्राइमरी धोड़ी उत्थै शिक्षा हासल कीती दी ऐ।" ते उस चीज उप्पर अपने आप च गर्व मसूस होंदा। अज्ज दे बच्चे साढ़े इन्ने इन्ने अच्छे स्कूलें पढ़दे न, किन्ने किन्ने अच्छे स्कूल न, उस जगह ही उ'नें बच्चें गी अस भेजने आं। अस अपने बच्चें दी गै गल्ल करने कि साढ़ी कोशिश होंदी ऐ कि मैंह्गे कोला मैंह्गा ते अच्छा इंग्लिश मीडियम स्कूल होऐ, जी। उत्थै बच्चें गी भेजा ने। लेकिन अस इक गौरमेंट स्कूल चा शिक्षा हासल करियै आए दे। आखो कि साढ़े च बड़ी काबलियत ही, में निं आखनी कि मेरे बिच बड़ी काबलियत ऐ, तुसें आखेआ काबलियत, में अज्ज बी निं आखनी कि में काबल आं, जिस जगह च मिगी इस जगह च पजाए दा ऐ, उसदे काबल में नेईं ऐ। में अज्ज बी केईं बारी उस जगह च बैठनी आं, अज्ज सरपंच दी चेयर उप्पर बैठनी, कुर्सी पर बैठनी जेल्लै, ते अपने आप गी बड़ा निक्का मसूस करनी आं। और में उसी कुर्सी गी बंदियै उत्थै मत्था टेकियै बैठगी। में सोचनी कि मेरे कोला कोई ऐसी गलती निं होई जा उत्थै बैठे दे उस इंसाफ दे मंदर च कि में इन्नी पढ़ी लिखी दी निं ऐ, होई सकदा में किसे चीज च पिच्छें हटी जां। लेकिन उस चीज आस्तै बी मेरे घरै आह्लें दा बड़ा सैह्योग रौंह्दा ऐ। में केईं बारी आखनी कि अज्ज कोई ऐसा प्रोग्राम ऐ ते कोई ऐसा साढ़े पंचायत च कोई कार्यक्रम चला दा ऐ ते में अपने आप गी सोचनी आं कि उत्थै बड़े ज्यादा पढ़े लिखे दे, बड़े ज्यादा डिग्रियां आह्ले लोक बैठे दे होने ते में शायद उं'दे सोआलें दा जवाब नेईं देई सकां। लेकिन में अपने आप च, संदीप जी, एह् चीज आखनी आं कि जेल्लै में अपनी पंचायत च बी जन्नी जां में अपने ब्लाक च बी जन्नी, ते में अपने आप गी प्रूफ करने दी जरूरत निं पौंदी ऐ। हाय हाय, क्या बात है, क्या बात में अपने आप गी अज्ज दिन तक, तुस बी बड़ी बारी मेरे कन्नै मिलने न। बिल्कुल, बिल्कुल सच्च ऐ। ना में कदें कोई किसे चीज गी में ओह् कीता ऐ कि पैह्लें घरूं किसे चीज दा ओह् करियै, उस चीज गी स्टडी करियै जां पढ़ियै जागी। में रैंडम जेह्ड़ा अचानक मेरे मूंह चा कोई शब्द निकली जंदे, होई सकदा कुसै गी बुरे बी लगदे होङन, लेकिन जेह्ड़ी सच्चाई ऐ ओह् दिल कोला कड्ढने अस। एह् चीज ऐ, बाकी आखो कि ओह् डिग्रियां साढ़े कोल है निं हैन, मेरे कोल डिग्रियां नेईं हैन, लेकिन ओह् आखदे बी हैन ना, तजर्बा ऐ, तजर्बा जीवन दा ऐ, ते ओह् उस जगह च गै मिले दा असेंगी। एह् संघर्ष ऐ, इसी तजर्बे गी तुस इक संघर्ष दा जेह्ड़ा ऐ रूप देई सकदी ऐ। एह् ओह् स्वरूप ऐ जेह्दी बदौलत में तुसें आखा करदी ना कि मेरे कोल डिग्रियां निं हैन। में आखी सकना कि तुं'दा बोल्डपन, जेह्ड़ा तुं'दे अंदर इक सच्चाई दा जज्बा ऐ ना, सत्य दा जज्बा ऐ कि में सच्च बोलना और सत्य दे कन्नै, क्योंकि इतिहास दे जेल्लै अस पन्ने पलटने ना, अस इतिहास दे उ'नें पत्तरें दे उप्पर, पराने पत्तरे लखोए दे न, अज्ज दे निं लखोए दे, और सरपंच गी जेह्ड़ा ऐ ना परमेसरै समान समझेआ। जी, जी। लिखे दा ऐ कि पंच परमेसर ऐ। ते उस परमेसर दी इक गद्दी दे उप्पर बेहियै जेल्लै न्याऽ करना पौंदा ना सरपंच आस्तै, में आखना बड़ा जिम्मेवारी दा कम्म ऐ। जी। बहुत ज्यादा जिम्मेवारी दा कम्म ऐ, और तुस उसी नभा करदियां, इक धी होने दे नाते बी नभा करदियां, इक पत्नी होने दे नाते बी नभा करदियां, इक मां होने दे नाते बी नभा करदियां, इक सोशल वर्कर होने दे नाते, समाज सेविका होने दे नाते बी नभा करदियां। क्या बेहतरीन कार्य ऐ। एह्दे बिच डिग्रियें आह्ले जेह्ड़े न, में आखना कि असफल होई जंदे न। जिंदे कोल मतियां डिग्रियां होंदियां, केईं बारी ओह् बी असफल होई जंदे। और तुंदी इक गल्ल जेह्ड़ी में पकड़ी ना, ओह् गल्ल ते में आखना कि तुसें गी सल्यूट करदी ऐ साढ़ी तरफ दा, कि तुसें आखेआ कि में जिसलै उस चेयर दे उप्पर जन्नी आं, उस कुर्सी दे उप्पर जन्नी आं, ते में बंदियै जन्नी आं। ते साढ़े देश दे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहब, अज्ज बी में आखना कि दिलै दा जज्बा जागी जंदा कि जिसलै ओह् पैह्ले बारी अपनी उस कुर्सी दे उप्पर बौह्ने गितै गे ते ओह् पैह्ले दराठन बंदियै गे, दराठन बंदियै गे। एह् जज्बा हर इक दे अंदर आई गेआ कि एह् चेयर जेह्ड़ी ऐ, एह् कुर्सी जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े लेई मान सम्मान ऐ। एह् सम्मान सिर्फ और सिर्फ मेरा निं ऐ, मेरी पूरी, अगर तुस पंचायत दे सरपंच ओ ते पूरी पंचायत दा सम्मान ऐ। अगर कोई जिले दा कोई नुमाइंदा ऐ ते ओह् पूरे जिले दा सम्मान ऐ। अगर कोई देश दा नुमाइंदा ते ओह् देश दा सम्मान ऐ। क्या बेहतरीन तुसें एह्दे बारे च अपना ओह् सनाया ऐ और बड़ा मजा आया। और में ते आखी सकना कि डिग्रियें दा कोई घाट निं ऐ। बेहतरीन डिग्रियां तुसें हासल कीतियां न और तुंदी डेवलपमेंट बी जिसलै अस दिक्खने ना तुंदी कराई दी हर जगह दे उप्पर, क्या बेहतरीन। अज्ज ते सोशल मीडिया दा समां ऐ, सोशल मीडिया दे उप्पर असेंगी मते सारे तुंदे कार्य कीते, लेकिन अस दिक्खने आं कि तुस कार्य दा श्रेय लैने दे बिच जेह्ड़े ओ ना उत्सुक निं होंदे ओ। कि मते सारे अस नुमाइंदे दिक्खने न कि ओह् कार्य दा श्रेय खिच्चने च बड़े ज्यादा उत्सुक, क्योंकि एह् गल्ल ते चलो इक इ'यां आई जंदी, लेकिन में सोशल मीडिया दे उप्पर मते बारी तुंदे कार्य जरूर दिक्खे, तुंदे कराए दे, लेकिन उंदा कोई आखो तुस कि तुस मशहूरी करदियां निं लब्भियां। ऐसी केह् गल्ल ऐ कि तुस कदें मशहूरी निं करदे अपने कम्म दी? हां, संदीप जी, इस चीज आस्तै में इक चीज आखनी ऐ कि अस सुनने न कि कम्म साढ़ा आपे बोलदा ऐ। जी। इक टाइम ऐसा आंदा ऐ कि अस केईं बारी गाई गाइयै सनाने कुसै गी कि असें इन्ना कुछ कीता ऐ। जी। और में इस चीज गी अपने आप गी बड़ी खुशकिस्मत समझगी कि मेरी इक पंचायत जेह्ड़ी ऐ, तुसेंगी पता ऐ, लोअर ऐम्बल 1 ऐ, ते ओह्दे बिच ऐसी कोई गली जां ऐसा कोई कार्य निं रेहा होना। जी, मेरे ख्याल च बिल्कुल, में दिक्खे दा आपे। कि कोई कार्य निं रेहा होना जेह्दे बिच असें पिच्छे रेह्। और मेरा जेह्ड़ा एरिया ऐ, जेह्ड़ा मेरा पंचायत दा जिन्ना बी जगह न, उस जगह जाकर दिक्खो, जिन्ना मेरा पैसा ऐ, जी। जिन्ना मेरे कोल, साढ़े कोल जेह्ड़े फंड्स आंदे, ओह् तुसें पता गै जी। कि साल च किन्ने फंड्स आंदे, किन्ने साढ़े अजकल एह् चीज कैपेक्स आ दी ऐ, 14 एफसी ऐ, 13 एफसी ऐ, 15 एफसी ऐ, मेरा कोई पेंडिंग नहीं ऐ। क्या बात, इक पैसा मेरा पेंडिंग अगर कोई आखी सकदा ऐ, और मेरे ऑफिस च बी, दफ्तर बी जाओ, अगर ब्लाक च जाओ, साढ़े जिन्ने ऑफिसर बैठे दे न, ते में एह् तुसें आखना चाह्न्नी आं, इ'यां सोशल मीडिया तुस आखा दे कि तुस अपना प्रचार निं करने हैन, लेकिन एह् बी सोशल मीडिया थ्रू बड़े सारे लोकें तुसें चली जाना ते आखना कि अज्ज इ'न्नै इत्थै एह् चीज बोली ऐ। बिल्कुल। मेरी इक पैह्ली पंचायत ही पूरे डिस्ट्रिक्ट च, जेह्ड़े पिछले कैपेक्स दे साढ़े कम्म हे, जी। जि'यां कुसै दे सारे ही पेंडिंग रेह् कम्म। जी, जी। साढ़े 1 रपेऽ दा 1 रपेआ लैप्स निं होएआ। क्या बात है, क्या बात है। और 1 दिसंबर तोड़ी असें, 1 दिसंबर तोड़ी पिछले साल असें पूरा कंप्लीट कीते दा। क्या बात है। जिस टाइम लोकें दे पूरा पूरा पैसा लैप्स होई गेआ। जी। लेकिन साढ़ियां इक एह् पंचायत, चलो मेरी खुशकिस्मती ऐ जां लोकें दी ऐ जां साढ़े बाकी सैहयोगियें दी ऐ ते मेरे पति दी ऐ, जी। जां जेह्ड़े साढ़े कम्म करने आह्ले, साढ़े कन्नै जेह्ड़े लोक जुड़े दे हे, असें उ'नेंगी इ'यै चीज आखी ऐ कि जिन्ना अस रली मिलियै कम्म करी सकने, इन्ना कल्ले निं करी सकने। बिल्कुल। और असें उ'नें लोकें गी अड़चनां बी निं संदीप जी आन दित्तियां। जी। इस आस्तै निं आन दित्तियां अड़चनां, क्योंकि केईं बारी होंदे हे कि साढ़े कार्य जेह्ड़े होंदे हे, अस करदे बी ऐ हे, लोक करदे न, ते उत्थै इन्नियां सारियां केईं उलझनां पेई जंदियां, इन्नियां लड़ाइयां पेई जंदियां कि एह् चीज कम्म कीता महाराज, एह्कड़ा नेईं कीता तुसें। लेकिन असें उ'नें लोकें गी प्यार कन्नै गै समझाया कि अज्ज डेवलपमेंट दे कम्म न जेह्ड़े, थुआढ़े लोकें दे गै होआ दे न। जी, बिल्कुल सच। ना कि असें अपने घर दे कन्नै। अगर साढ़े कोल पैसा आंदा ऐ पंचायत च, ते ओह् डेवलपमेंट च लाना ऐ असें। बिल्कुल। अगर ओह् पैसा लैप्स होई जंदा, ते आने आह्ले टाइम च जेल्लै साढ़ी पंचायतां च साढ़ी सरपंची निं रेही, साढ़े बाद बी कुसै आना ऐ। चलो, जी। सैह्योग हा मेरे लोकें दा बड़ा ज्यादा, उं'दा होई सकदा उ'नें लोकें मेरे उप्पर भरोसा कीता इस चीज दा। जी, बिल्कुल। मेरी पंचायत दे लोकें भरोसा कीता कि में, संदीप जी, मेरी पंचायत च अट्ठ लेडीज, अट्ठ जनानियां मेरे अपोजिट खड़ोती दियां हियां, तुसें गी पता होना। मिगी पता ऐ, बिल्कुल। ते ओह्दे बावजूद में जित्ती ओह्दे बिच। चलो, मिगी इन्नी खुशी नेईं ही कि में इस लाइन च आवां, और में लास्ट टाइम धोड़ी इ'यै चांह्दी ही कि शायद में अगर हारी जां तां ठीक ऐ, क्योंकि ओह्दे नै मेरा, मेरी फैमिली डिस्टर्ब होई जा, ओह्दे कन्नै मेरे घर दा बड़ा ज्यादा थोह्ड़ा वातावरण चेंज निं होई जा, क्योंकि में अपने बच्चें गी टाइम निं देई सकगी। उस टाइम थोह्ड़ा मिगी डर अपने दमाग च ऐ हा, दिल च बी ऐ हा, एह् चीज सोचदी रेही कि होई सकदी में अपने बच्चें गी, अपने पति गी टाइम निं देगी, अपने रिश्तेदारें घर निं जाई सकगी, कुसै सुख दुख च निं जाई सकगी। एह् चीज मेरे कोल आई, लेकिन जिसलै में उस जीत गी हासल बी कीता, ते ओह् भगवान दा गै आशीर्वाद होग जां साढ़े माता पिता दा आशीर्वाद होग, बाकी लोकें दा बड़ा ज्यादा इक भरोसा बी होंदा कुसै इंसान उप्पर। जी, बिल्कुल। उ'नें मेरे उप्पर विश्वास कीता, उ'नें लोकें मिगी जताया। में उं'दी उम्मीदें पर खरा उतरने वास्तै मिगी सोशल मीडिया दी बी जरूरत इन्नी मसूस निं कीती। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। में आखगा कि गौरवशाली होंदी ऐ ओह् पंचायत। खासा तौर दे उप्पर में आखगा कि अस एह् सोचदे होंदे हे कि मेल पर्सन जेह्ड़े न, ओह् एह् समाजिक कम्म जेह्का ऐ, उसी बड़े अच्छे तरीके कन्नै करदे। जी। लेकिन इत्थां दा सारे जने जेह्ड़ा ऐ, इक नमां सनेहा लब्भा करदा ऐ कि भैन सुषमा अबरोल जी क्या बेहतरीन तरीके दा कम्म करा करदी। उ'नें सनाया कि 1 रपेआ बी जेह्ड़ा में अपना कैपेक्स हा, उसी व्यर्थ नेईं होन दित्ता। केईं बारी अस दिक्खने आं कि कुतै कोई डिस्प्यूट बनी जंदा, कुतै कोई लड़ाई झगड़ा बनी जंदा पंचायतें दे बिच, असें मते बारी दिक्खेआ, और उत्थां दा ओह् पैसा लैप्स होई जंदा। लेकिन तुसें किस तरीके दे कन्नै अपने पंचायत दे बिच इक रिश्ता कायम कीते दा ऐ हर इक अपनी पंचायत दे बसनीक दे कन्नै कि कुसै जगह दे उप्पर बी कोई डिस्प्यूट नहीं बनेआ और बेहतरीन तरीके दी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ। और में सारे दर्शकें गी आखना चाहगा, मते सारे साढ़े दर्शक इसलै साढ़े कन्नै लाइव इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि कदें बी लोअर रैंबल 1 दे बिच जाइयै दिक्खेओ तुस, लोअर रैंबल 1 दे बिच जाइयै दिक्खेओ तुस कि क्या बेहतरीन इक धी ने जेह्ड़ी ऐ उत्थै डेवलपमेंट कराई दी ऐ। और पूरी पंचायत जेह्ड़ी ऐ, अज्ज कोई बी, में आखी सकना कि कोई अपोजिशन दा बी, जिसी आखदे न विपक्ष दा, कोई विपक्ष दा बी जेह्ड़ा ऐ ना, ओह्दे च बी कुसै गी कोई परेशानी नहीं समझदा। ओह् बी आखदा कि डेवलपमेंट गी जेह्ड़ा ऐ सल्यूट होनी चाहिदी ऐ। अज्ज अस एह् दिक्खने आं कि विपक्ष बी जेह्ड़ा ऐ, ओह् बी पूरे तरीके दे कन्नै अपना जेह्ड़ा ऐ सैह्योग जेह्ड़ा ऐ, ओह् सुषमा अबरोल जी गी करा करदा ते इक बेहतरीन कम्म होआ करदा ऐ। में मते बारी जेल्लै सुषमा अबरोल जी तुं'दा पंचायत दा निजाम दिक्खेआ ना, जी। ओह्दे बिच दिक्खेआ कि तुं'दे पंचेस बी तुसेंगी बड़ा सैह्योग करदे। जी, जी। मते बारी असेंगी जिसलै पता लगदा कि तुंदे पंछी जेह्ड़े न, पूरे तरीके दे कन्नै सैह्योग करदे न, ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि बक्ख-बक्ख पंचायतें दे लोक असेंगी दिक्खा करदे न कि अपनी सरपंच, चाहे ओह् मेल ऐ चाहे फीमेल ऐ, अपने सरपंच दे कन्नै हमेशा अपनी दुख तकलीफ जेह्ड़ी ऐ तुस सांझी करो, क्योंकि उं'दे कोल मतियां सारियां स्कीमां जेह्ड़ियां न ओह् आई दियां होंदियां न, लेकिन अस जाने कोला दा इतराने आं, अस जाइयै उ'नेंगी सनाने निं और समां लंघी जंदा और साढ़ी दुख तकलीफ साढ़े तक गै सीमित रेही जंदी। सरपंच जेह्ड़ा नुमाइंदा ऐ ओह् अपनी जिम्मेवारी गी बेहतरीन तरीके दे कन्नै नभाई सकदा अगर तुस उं'दा सैह्योग करो। सिर्फ वोट तक्कर दा गै सीमित निं रौह्ना कि असें वोट देई ओड़दा, असें सरपंच बनाई ओड़दा ऐ। ते मते बारी अस सुषमा जी दिक्खने आं कि बड़े सारे लोक एह् गल्ल कि वोट पाई ओड़दा, असें सरपंच बनाई ओड़दा, हून एह् दिक्खन, एह् पंचायत गी दिक्खन। क्या ऐसा बी थुआढ़े कन्नै, तुसें बी लगदा ऐ ऐसा? संदीप जी, केईं बारी ऐसी चीजां आंदियां साढ़े बिच, अस कोई कम्म करने न ते बड़े सारे लोक जेह्ड़े होंदे न, ओह् पंचायत च आना बड़ा ज्यादा फजूल टाइम समझदे न जी कि असें पंचायतें च की जाना ऐ। लेकिन चलो, एह् साढ़ी खुशकिस्मती बी ऐ कि मेरी पंचायत जेह्ड़ी ऐ, सैमी अर्बन ऐ। जी, शैह्र दा कंढा पौंदा ही ऐ इक। ओह्दे बिच ओह्दियां जेह्ड़ियां समस्यां न, ओह् अलग न। जि'यां ग्राएं च जि'यां पंचायतां होंदियां न, हां जी। ग्रां दे एरिये च पंचायतां जेह्ड़ियां होंदियां, तुसें पता ऐ, उत्थै दे कम्म थोह्ड़े अलग न। साढ़े कम्म थोह्ड़े मुश्कल न। जी, बिल्कुल। मुश्कल इस आस्तै न कि शैह्रें दे लोकें गी समझाना जां उ'नेंगी खुश करना थोह्ड़ा मुश्कल होंदा ऐ। बिल्कुल सच्च ऐ। ग्राएं बिच जेह्ड़े कम्म न, ओह् नरेगा बिच बी कम्म होई जंदे, केईं बारी पत्थर दा कम्म बी होई जंदा, ढक्कियां बी बनाओ ते लोक खुश होई जंदे कि जेह्ड़े आड़ी चढ़ियै जंदे हे ते ओह् ढक्कियां चढ़ियै जा दे। बिल्कुल सच्च। ते उं'दे च बी खुश होई जंदे, लेकिन साढ़े लोक नेईं खुश होंदे हैन। उत्थै उ'नेंगी चाहिदियां टाइलां। जी, बिल्कुल। लेकिन बड़ी सारी चीजां असेंगी बी दिक्कतां आंदियां, लेकिन एह् चीज ऐ कि लोक चाहे केईं बारी आखदे न, असें आखदे न कि नेईं, असें वोट दित्ते दा ऐ ते सरपंच बनाए दा, हून एह्दा कम्म ऐ। लेकिन सरपंच गी सपना थोड़ी आना कि उसदी प्राब्लम केह् ऐ। बिल्कुल सच्च। एह् ते चलो, साढ़े चक्कर लगदे रौंह्दे साढ़ी पंचायत च, साढ़े पंचें गी पता होंदा, साढ़े पंच अपने कोल नोट करियै रक्खी ओड़दे कि असेंगी इस जगह च एह् प्राब्लम ऐ। जी। ओह् चीजां साढ़ियां चलदियां रौंह्दियां, ओह्दे कन्नै अस अपनी डिवैलपमैंट गी पिच्छें निं रक्खने हैन। संदीप जी, दूई गल्ल एह् ऐ कि तुस जि'यां आखा दे नी, वोट कुसै ने कुसै गी दित्ते दा ते नेईं, अपोजिशन ऐ, अपोजिशन हर जगह होंदी, लेकिन में अपने आप गी इस आस्तै खुशकिस्मत समझनी कि में अपोजिशन कदें समझी निं ऐ। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। जिस टाइम च साढ़ी इलैक्शन होई ऐ, तुसें शायद पता होना कि मेरा घर बी हाई सकैंडरी स्कूल दे कोल गै हा। बिल्कुल, बिल्कुल। उस टाइम च जिसलै इलैक्शन होई, उस टाइम च जिस टाइम रिजल्ट निकलना हा ते 10-15 पंचायतां दा उत्थै गै काउंटिंग होआ दी। जी, बिल्कुल। उस टाइम च, जिस टाइम मेरा रिजल्ट निकलेआ, मिगी उम्मीद नेईं ही कि में, क्योंकि अट्ठ साढ़े कन्नै मेरे जेह्ड़ी हां, बिल्कुल। अपोजिशन च हियां। ते में लास्ट टाइम जिसलै उ'नें आखेआ कि तुस आओ इत्थै, मिगी बलाया, ते में उ'नें सारियां बैठी दियां हियां जेह्ड़ियां लेडीज साढ़ियां गै ग्रां दियां, साढ़े म्हल्ले दियां। भैनां आपूं सैह्। में उ'नेंगी एह् चीज जरूर आखी कि जित्तग चाहे जेह्ड़ी मर्जी, चाहे थुआढ़े च जित्तेआ, कोई बी जित्ती, लेकिन आपस च बैर विरोध निं बनाइयै रक्खेओ। क्या बात है। क्योंकि असें 5 साल इलैक्शन, एह् इक सरपंच दी चेयर कुर्सी मिली दी ऐ, ओह्दे बाद असें आपस च म्हल्ले च गै रौह्ना, सुख दुख च कट्ठे बैठना ऐ। बिल्कुल। इस आस्तै इस चीज गी बड़ा ज्यादा दिल कन्नै लाने दी जरूरत नेईं ऐ। जी। ते चलो, में अपने आप गी खुशकिस्मत इस आस्तै बी समझदी कि जिन्नियां बी साढ़े कन्नै खड़ोती दियां, मेरे कन्नै जेह्ड़ियां जनानियां खड़ोती दियां, मेरे कन्नै सारियां चलदियां रेहियां। क्या बात है, क्या बात है। एह् तुसें जेह्ड़ी गल्ल आखी ना कि जित्तग कोई बी, जी। लेकिन जित्तनी धी ऐ। जी। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ कि जित्तग कोई बी, ओह् कुसै दी धी जित्तनी ऐ और उन्नै इक जन जागृति आह्ननी ऐ समाज दे बिच धियें आस्तै, समाज दे बिच महिला वर्ग आस्तै, क्योंकि अज्ज बड़ी जरूरत ही। जी। सरकार ने एह् इक बड़ा बड्डा निर्णय लैता जी। कि धियें दा सशक्तिकरण करना, धियें गी अग्गें बधाना, उं'दे हत्थें च शक्ति देनी कि ओह् इक बेहतरीन तरीके दी डिवैलपमैंट करियै अपने आप गी सिद्ध करी सकन। तुस केह् समझदे, क्योंकि तुसें रामनगर दे जिसलै गल्ल कीती कैथा ग्रां दी और रामनगर दे किया ग्रां दी, में तुसें सनाई देआं कि किया ग्रां दे मते सारे साढ़े कन्नै जेह्ड़े पैह्ले बी उत्थां दे बसनीक और बेहतरीन प्रतिभाशाली लोकें दे कन्नै साढ़ी चर्चा होई, जेह्दे बिच ठाकुर लेखराज साहब न। जी, अच्छा। और बड़े बेहतरीन लेखक न और फारेस्ट डिपार्टमेंट दे बिच इसलै उच्च पद दे उप्पर न। अच्छा। गुरदीप सिंह होर न, ओह् बी किया दे रौह्ने आह्ले न। अच्छा। और क्या बेहतरीन गायक न। ते ओह् बी लोक अज्ज तुं'दा एह् कार्यक्रम दिक्खा करदे होङन, ओह् आखी सकदे न कि हां भाई, कि साढ़े ग्रां दी धी, जी। साढ़ी मिट्टी च जन्म लैने आह्ली धी अज्ज साढ़े ग्रां दा बी नांऽ उच्चा करा करदी ऐ। ते सुषमा जी, अस दिक्खने आं कि धियें गी मता सारा पिच्छे, जेह्ड़ा पिछड़ला समां अस दिक्खने आं केईं साल पैह्ले, अज्ज ते दौर चेंज ऐ। जी। पैह्ले धियें गी जेह्ड़ा हा बाह्र नेहा औन दित्ता जंदा। धियें गी पढ़ाई दे उप्पर जेह्ड़ा हा, केह् आखदे, रोक लाई जंदी ही कि हां भाई, कि किसी धिये गी पढ़ाना ऐ, एह् ते बगाना धन ऐ, इसने कल बगाने घर जाना ऐ ते घर रुट्टी गै बनानी ऐ उत्थै जाइयै। ऐसी सोच जेह्ड़ी ही। अज्ज तुस एह् जेह्ड़ा समां चेंज होआ करदा, समां बदला करदा, एह्दे उप्पर तुस केह् आखना चांह्दे ओ? संदीप जी, अज्ज दा जेह्ड़ा टाइम ऐ ना, इस टाइम गी अस इस आस्तै सलूट करने कि पैह्ले टाइम हे, ओह् तुसेंगी पता गै ऐ उस टाइम च, लेकिन असें एह् चीजां फेस नेईं कीती दियां, असें एह् चीजां नेईं दिक्खी दियां उस टाइम, क्योंकि मेरे पिता जी हे पढ़े लिखे दे हे, जी। ते ओह् कुड़ियें मुड़ें च कोई फर्क निं समझदे हे। जी। ओह् साढ़ी पढ़ाई च जां असें किसै चीज च पिच्छें निं रक्खेआ। लेकिन केईं बारी अस सोचने कि ग्राएं च जन्ने न अस, ते बड़े सारे लोक एह् आखदे कि कुड़ियें च, ओह् थुआढ़े आह्ली गल्ल जि'यां कि कुड़ियें गी ब्याही ओड़ना असें, इ'नें रुट्टी बनाना आई ते बस, होर केह् कम्म आना चाहिदा। बिल्कुल। उत्थै जाइयै बी इसने इ'यै कम्म करने। लेकिन एह् सोच लोकें दी बड़ी गलत ऐ, क्योंकि अजकल दियां जेह्ड़ियां धियां न साढ़ियां, बड़ी अग्गें जाई चुकी दियां। मेरी अपनियां दो बेटियां न, धियां न मेरियां दो अपनियां। क्या बात। और में अपने आप च गर्व मसूस करनी कि मेरे घर बेटा निं ऐ, मेरी बेटियां न। क्या बात है, क्या बात है। इस आस्तै गर्व मसूस करनी कि ओह् जेह्ड़ी मेरी कुड़ियां न, ओह् मिगी इन्नी अच्छी जेह्ड़ियां न राय दिंदियां कि आखदियां, "मां, तूं जेह्ड़ी चीज चांह्दी ही, अज्ज उ'ऐ तेरे कन्नै होआ दी ऐ।" क्योंकि जि'यां तुस आखा ने सोशल वर्क, कि कुसै दा मदद करनी, कुसै दे कम्म आना, एह् साढ़े आस्तै सारें कोला बड्डी इंसानियत ऐ। क्योंकि बड़ी सारियां, जेल्लै अस पंचायत च गै अज्ज बैठे दे ना, बड़े सारे ऐसे मसले होंदे हे कि जनानियां जेह्ड़ियां हां, इक जेह्ड़ा मेल सरपंच होंदा हा, मर्द सरपंच होंदा हा, ओह्दे कोल नेईं लेइयै जाई सकदियां। हां, बिल्कुल। ते अज्ज में तुसेंगी सनाना चाह्न्नी कि मेरी अपनी पंचायत च गै कम से कम कोई 200 ऐसे केस में हैंडल बी कीते न, साल्व कीते न। में इस आस्तै गर्व मसूस करनी। जी। और एह् रियलिटी ऐ मेरी जिंदगी दी, ओह् मेरे पति बी जानदे न कि में निं सुने दा हा कदें कि पंचायतें च बी कोई फैसले होंदे न। जी, क्या बात है। क्योंकि त्रिये दिन लोकें घर लड़ाई होई दी। बिल्कुल। केईं बारी लाड़ी मराई दी बी लड़ाई होई दी। हां, बिल्कुल। केईं बारी भ्राएं भ्राएं दी होई दी, केईं बारी सस्स नूंह् दी होई दी। ते उ'नें लोकें इक दो बारी मेरे कोल आना शुरू कीता ते में अपने आप गी सोचेआ, भई एह् ते जेह्ड़े मसले न, लोक आपें गै साल्व करी सकदे, अपने घर बैठियै, घर दियां गल्लां न, इ'नें बाह्र की लेआइयां? लेकिन उ'नें शायद मेरे पर इक भगवान दा कोई आशीर्वाद हा। विश्वास हा। ओह् मेरे कोल आन लगे। में इक दो बारी में थोह्ड़ा अपने आप गी पिच्छें बी कीता, होई सकदा में इ'नेंगी कोई गलत राय देवां। जी। लेकिन थुआढ़े आह्ली गल्ल कि मेरी इक आस्था भगवान उप्पर बी बहुत बड्डी ऐ। जी, बिल्कुल। में कोई बी कम्म करनी ते अपने प्रभु गी याद म्हेशा करनी कि मेरे कोला कोई गलती निं होई जा। सच्चाई है, सत्य है। इस चीज गी लेइयै चलनी आं। और उ'नें, ओह् परमात्मा ने मेरा बड़ा अच्छे तरीके नै साथ बी दिंदे न। आखदे बी हैन ना, अगर सर्वप्रथम अस भगवान गी रक्खने, जी, ते होई सकदा साढ़े जेह्ड़ियां रस्ते च रकावटां बड़ियां सारियां दूर होई जंदियां। जी। ओह्दे च जेल्लै साढ़े कोल जनानियां आंदियां हियां ना, ते जनानियां ऐसे मसले लेइयै आंदियां हियां जेह्ड़ियां ओह् मेरे गी सच्चें गै नेईं सनाई सकदियां हियां। जी, क्या बात। उस टाइम केह् होंदा हा, ते असें उ'नें दौनें गी अलग-अलग बठाइयै में बड़े बारी समझांदे हे, और उं'दियां जेह्ड़े घर घ्रिस्तियां हियां, उं'दे सुलझे कम्म। क्या बात है। एह् मेरे आस्तै इक गर्व मसूस इस आस्तै होआ कि कुसै घर टुट्टने कोला बचेआ। बिल्कुल। एह् मेरे बिच काबलियत ऐ, में केईं बारी घर आइयै फिर सोचना, बिल्कुल में एह् चीज करी ओड़ी, किस तरीके नै कीती, ओह् मिगी आपें निं पता चलना। और ऐसे में इन्ने जेह्ड़े लोकें दे मसले हे हल कीते न, उस आस्तै मिगी अपने आप च बी इक बड़ा, इक आखदे बी ना, दिल दी तसल्ली होई कि चलो, इक कुसै दे बोलने कन्नै कोई गल्ल सुनी लैंदा ऐ, ओह् बी असेंगी बड़ा अच्छा लगदा ऐ। बिल्कुल। इस आस्तै में एह् चीज जरूर आखना चाह्न्नी कि साढ़ी कुड़ियां, कोई जनानियां किसै कम्म च पिच्छें नेईं हैन। बिल्कुल। ओह् अगर घर बी संभाली सकदियां, ओह् बाह्र जाइयै बी कम्म करी सकदियां। बिल्कुल। और बड़े अच्छे तरीके कन्नै। तुस कदें दिक्खो, अस जन्ने, केईं बारी आफिस जन्ने जां कुतै बी जन्ने, अस अपनी पंचैत च गै कोई कम्म होंदा, ते इक जेह्ड़ी साढ़ी जनानी सरपंच जां जनानी कोई कम्म करदी होग ना, ओह् अपने टाइम दी पूरी पंक्चुअल होग। बिल्कुल सच्च ऐ। ओह् अगर 10 बजे टाइम आखग, ते ओह् 10 बजे पुज्जग। लेकिन साढ़ा जेह्ड़ा मेल कोई होग ना, कोई किसे कम्म च बी होग ना, ओह् होई सकदा उसी डिले करी ओड़ै। हां, सच्च ऐ। ओह् सोचे कि चलो, 10 मिंट लेट जाके कोई फर्क निं ऐ। और जेह्ड़ियां जनानियां न, ओह् दिन कोला कम्म करदियां। क्या बात। संदीप जी, एह् चीज म्हेशा याद रक्खेओ, एह् में अपने जीवन दा बी एक्सपीरियंस ऐ, और मेरे कन्नै बी बड़ियां सारियां मेरियां स्हेलियां न हून, जेह्ड़ियां मेरे कन्नै चलदियां न, में उ'नेंगी बी दिक्खनी कि अगर कोई गल्ल ओह् आखदियां तां पूरा बी करदियां। क्या बात। ते इस आस्तै में आखनी आं कि साढ़ियां जेह्ड़ियां धियां न, ओह् बड़ी अग्गें निकली सकदियां, बहुत ज्यादा अग्गें निकली सकदियां, और ओह् घर बी संभाली सकदियां, परिवार गी बी संभाली सकदियां, और समाज गी बी अग्गें लेइयै जाई सकदियां। साढ़े कोल किन्नियां एग्जाम्पलां न इस टाइम च। बिल्कुल। अजें साढ़ी जेह्ड़ी बेटियां न, प्लेन बी चला दियां, बिल्कुल, ज्हाज चला दियां न, बिल्कुल चला दियां। ट्रेनां चला दियां। बिल्कुल चला दियां। और अज्ज जेह्ड़े साढ़े फौजी न, जां ओह्दे बिच बी एह् जज बैठी दियां। और हर उस कुर्सी पर ओह् साढ़ियां धियां गै बैठी दियां। बिल्कुल। इस आस्तै इस चीज गी जिसलै लोक आखदे हे कि नेईं, जनानी कुछ करी निं सकदी ऐ जी, एह् घर दी गै कम्म करी सकदी। एह्दा दमाग ना खुरी बिच ऐ। क्या बात। एह् चीज ही लोकें दे दमाग च, लेकिन इस चीज गी किन्ना नजरअंदाज कीता, अज्ज दी जनानियां एह् कम्म करियै दस्से। क्या बात। किन्ने लोकें गी एग्जाम्पल मिली ऐ। क्या बात ऐ। मैं सरपंच मैडम दे इ'नें अक्खरें दा सम्मान करना और समाज हित दे बिच जेह्ड़ियां इ'नें गल्लां कीतियां न, एह् बेहतरीन गल्लां न। इ'नें आखेआ कि मेरा लक्ष्य ऐ कि अगर कुसै दा बिगड़दा घर बनी सकदा ऐ, मेरे जीवन दा लक्ष्य सिद्ध होया ऐ, मेरी सोच जेह्ड़ी ऐ ओह् सिद्ध होई। एह् सब कुछ इक सपना हा जां बचपन थमां गै सोच ही? संदीप जी, केई बारी दमाग च कोई चीज आंदी ऐ दिल च, लेकिन ओह् पूरी निं होंदी ऐ। जी। होई सकदा ओह् प्रभु दा इक आशीर्वाद बी होंदा ऐ। जी। केई बारी में सोचदी ही कि सोशल वर्कर होना चाहिदा, जी। कुसै समाज दे कम्म आना चाहिदा। बड़े बारी सोचदी ही, कदें में कुसै जनानी गी दिखदी ही, कोई दुखी ऐ, ते में सोचदी ही, अगर में इस जगह च होआं, ते में इस तरीके कन्नै इसदी मदद करां। लेकिन उस टाइम साढ़े कोल जरिए बी नेईं हे, अस कुसै च इन्वाल्व निं होई सकदे हे। बिल्कुल। कि अस इं'दी फैमिली च इन्वाल्व होइयै निं समझाचै। बड़ी सारियां केई जनानियां अस दुखी बी दिखदे हे। जी। घर च उ'नें केई परेशानियां आंदियां हियां, लेकिन उस टाइम नेईं बोली सकदे। अज्ज एह् चीज मिगी, अगर इस सरपंच दी कुर्सी पर बैठने दे कारण मिगी इन्ना हारा एह् चीज होई दी ऐ कि में कुसै गी जाइयै बोली सकनी कि एह्दे कन्नै गलत होआ दा, इसी मत करो एह् गलत। क्या बात, क्या बात। उस चीज दा उ'नें लोकें च डर ऐ। क्या बात। एह् डर बी ऐ इस आस्तै कि बड़े सारे, में कोई एह् आखदे बी है ना, कीते दा सनाई ओड़ो, ते ओह् बड़े सारे ऐसियां चीजां आंदियां हां। इन्ने इन्ने गरीब लोक दिक्खे में अपने जीवन च, ऐसे लोक दिक्खे। में सोचदी ही कि पैह्लें अगर इन्ने सोशल वर्कर हे साढ़े, आखदे कि असें कीता, लेकिन ओह् थुआढ़ी आह्ली गल्ल आई कि ज्यादा अज्ज दा टाइम इक ऐसा आई गेदा कि इक अस निक्का कम्म करने, ओह् सोशल मीडिया पर पाई ओड़ने। जी। ते अस खाल्ली ओह्दे च एह् दिक्खने कि असें किन्ने लोक दिक्खा दे न। जी। लेकिन होई सकदा अस उस 2 मिंट आस्तै ओह् कम्म, कार्य करने, जी, ओह्दे बाद शायद पिच्छें हटी जन्ने। बिल्कुल सत्य। लेकिन उस चीज गी में निं मन्ननी, मेरी अपनी सोच ऐ, में कुसै दी सोच उप्पर अपनी सोच लागू निं करी सकनी ऐ, मेरी अपनी सोच ऐ। में आखदी कि हैन साढ़े बजुर्ग आखदे कि हैन इक हत्थ कन्नै देओ ते दूए गी पता निं चलै। अगर अस अच्छा कम्म करा ने, असें दस्सने दी जरूरत बी निं पौंदी ऐ। क्या बात है। क्योंकि इक टाइम ऐसा आई जंदा कि साढ़े कम्म आपे बोलदे न। बिल्कुल सत्य। क्योंकि अस गाई गाइयै सनागे कि में एह् कीता, एह् कीता, ते होई सकदा साढ़ा कीता दा जेह्ड़ा ऐ निष्फल होई जा। बिल्कुल। ते कम्म करो ते नांऽ करने आह्ला उप्पर आह्ला, दूआ लोकें गी इन्ना अज्ज दा जेह्ड़ा जज्बा ऐ, अज्ज दा लोकें दा इन्ना ऐ कि कोई चीज ऐ जेह्ड़ी नजरअंदाज निं होंदी ऐ। बिल्कुल सच्च। करी निं सकदा कोई नजरअंदाज। अगर साढ़े अज्ज प्राइम मिनिस्टर मोदी होर कोई चीज बी करा दे न, लोक चाहे उ'नेंगी किन्ना गलत बी बोला दे होन, लेकिन दिल च लोकें दे एह् चीज ऐ कि इ'नें केह्ड़े कम्म कीते न जेह्ड़े असंभव हे, ओह् संभव करियै दस्से। बिल्कुल सत्य ऐ, बिल्कुल। एह् चीज ऐ कि कम्म करो, चलो कोई गल्ल निं ऐ, उस टाइम च साढ़ा नांऽ निं हो, कोई जरूरत निं, नांऽ दी जरूरत नेईं ना रक्खो ना। उप्पर आह्ला ते दिक्खा दा ना, साढ़ी अच्छाई हो, बुराई हो। दिक्खो, सफलता दी कुंजी गै इ'यै ऐ। एह् जेह्ड़ी तुसें गल्ल आखी ना, मिगी, तुं'दे अक्खरें दे बिच जेह्ड़ा ना इक मुल्ल ऐ। में आखगा कि इ'यै सनेहा जेह्ड़ा ऐ साढ़ा कार्यक्रम सिद्ध करदा ऐ, क्योंकि साढ़े कार्यक्रम दा नांऽ जेह्ड़ा असें रक्खे दा इक सनेहा, कि कोई बी I दी शख्सियत जेह्ड़ी ऐ बेहतरीन सनेह देइयै जा और साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् सफल होऐ। ओह् उस बेल्लै सफल होई सकदा जिसलै बेहतरीन जेह्ड़े सनेह साढ़े तरफ दा, पेज दी तरफ दा जान। और तुसें आखेआ कि कम्म ओह् करो कि इक हत्थै कन्नै करो ते दूए गी पता निं लग्गै। ते एह् सफलता दी कुंजी ऐ। सफल बी उ'ऐ कम्म होंदा ऐ जिसलै में आडंबर करगा ना, जी। आडंबर करगा ते मेरे मनै दे अंदर आडंबर दी भावना होनी, जी। लेकिन मेरे अंदर जज्बा होग कुछ कार्य करने दा, बेहतरीन कार्य करने दा, ते आडंबर करने दी सोच कदें औनी गै नेईं। जी। झूठ दी सोच कदें औनी गै नेईं। और तुसें क्या बेहतरीन इक सनेहा दित्ता ऐ। और में सारे दर्शकें गी आखगा कि इस जज्बे गी सलूट होनी चाहिदी। अज्ज अस दिक्खने आं कि में अगर इत्थै गल्ल करा करना ऐ ते मेरा इ'यै होंदा ऐ कि में ज्यादा कोला ज्यादा अपने आप गी प्रोजैक्ट करां, में अपने आप गी ज्यादा शो करां। लेकिन ऐसा जीवन दे बिच कुछ पल दे लेई सफलता मिली सकदी, निरंतर नहीं मिली सकदी। निरंतर अस सोचचै कि अस लगातार एह्दे च सफल होगे, ऐसा नहीं होई सकदा ऐ। मैडम सुषमा जी दा सपना जेह्ड़ा हा, ओह् किस तरीके दे कन्नै उ'नें सिद्ध कीता? अपने पिता जी दे संस्कारें दे कन्नै। अपने पिता जी दे जेह्ड़े बेहतरीन संस्कार हे, ऐसे गै संस्कार अपने बच्चें गी देना लोड़चदे न। जैसे इं'दे पिता जी ने दित्ते, जां सारे अपने बच्चें गी अच्छे बेहतरीन संस्कार दिंदे न, लेकिन संस्कार होने चाहिदे समाज हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच, देश हित दे बिच, जेह्दे कन्नै समाज दे बिच इक नमीं चेतना आई सकै। क्या बेहतरीन। ते सरपंच मैडम जी, में तुसेंगी सनाई देआं कि मते सारे कमेंट जेह्ड़े तुंदे इस कार्यक्रम दे बिच आवा करदे न, ते में चाहगा कि उंदा सारें दा स्वागत करी लैचै। जेह्ड़े बी साढ़े पेज दे मैंबर्स समझो, साढ़े दर्शक समझो, अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न, ते में सारें कोला पैह्ले उंदा जेह्ड़ा ऐ अपने पेज दे उप्पर स्वागत सत्कार करी लैना। साक्षी देवी जी, साक्षी देवी जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न और इक सनेहा कार्यक्रम गी मता सहयोग देइयै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदियां न ते तुंदा स्वागत करा करदियां न साक्षी देवी जी। ते साक्षी देवी जी, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। पंडित मनीष पराशर साहब, पंडित मनीष पराशर दी जिसलै गल्ल कीती जा, में आखगा कि इक ऐसा नौजवान ऐ, एह् मांड दा बसनीक ऐ और अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच एह्दी समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह्दा परचम जेह्ड़ा क्या बेहतरीन झुल्ला करदा ऐ। अपने नांऽ गी इसने अपने कार्य दे कन्नै, अपनी समाज सेवा दे कन्नै सिद्ध कीते दा ऐ और तुंदा स्वागत करा करदे न पंडित मनीष पराशर साहब। ते में पंडित जी तुंदा बी मता मता स्वागत सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राकेश शास्त्री जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, जय माता दी, तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर सुषमा मैडम जी। ते में राकेश शास्त्री साहब, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। पवन कुमार जी, पवन कुमार जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा दे न, जय गुरुदेव की, वैरी नाइस संदीप जी, मता मता धन्नवाद जी। तुस कमेंट दे माध्यम दे कन्नै साढ़ा हौसला बधांदे ओ। अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत करने आं पवन जी तुंदा। विशाल अबरोल साहब, विशाल अबरोल साहब अपनी पंचायत के, में आखगा कि जिला उधमपुर दे बिच बी मती सारी समाज सेवा देइयै अपना जेह्ड़ा ऐ कर्तव्य नभा करदे न और मां बोली डोगरी दे लेई हमेशा तत्पर रौंह्दे न और सारें गी प्रोत्साहित करदे न। लिखा करदे न, सुषमा अबरोल मैडम जी जिंदाबाद। ते तुंदा स्वागत करा करदे न विशाल अबरोल साहब, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मेरे बड्डे भ्रा शशि सदोत्रा साहब, शशि सदोत्रा साहब, और में तुसें सनाई देआं और तुस बी जानदे ओ बखूबी कि शशि सदोत्रा साहब मेरे भ्रा जेह्ड़े न, एह् सरपंच न पंचायत कांबल डंगा दे। लेकिन इक कांबल डंगा दे कन्नै गै इंदी समाज सेवा जेह्ड़ी ऐ ओह् रुकी निं जंदी। एह् समाज सेवा जेह्ड़ी ऐ अपनी पंचायत दे इलावा पूरे जिले दे बिच जाइयै, बक्ख-बक्ख थाह्रें दे उप्पर जाइयै इसलै समाज सेवा देआ करदे न और मां बोली डोगरी दे लेई बी सारें गी प्रोत्साहित करदे न। ते में तुसें एह् सनाई देआं कि साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा ऐ, ओह् बी बड़ा कृतज्ञ ऐ इंदा कि एह् बड़ा सैह्योग असेंगी दिंदे न। ते लिखा करदे न, hard worker and dedicated person, very good sarpanch madam Sushma ji, I proud of you। धन्यवाद। ते तुंदा स्वागत करा करदे न शशि सदोत्रा साहब। ते में शशि भैया जी दा बी मता मता धन्नवाद करना, मता मता स्वागत सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। मेरे बड्डे भ्रा सुमित खजूरिया साहब जेह्ड़े चेयरमैन न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे। अगर अस एह् गल्ल कत्थ करा करने आं ना, एह् सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ उंदी बदौलत गै अज्ज घर घर डुग्गर प्रदेश च पुज्जा करदी ऐ। ते तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, मोस्ट welcome madam जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी। ते तुंदा मता मता स्वागत करा करदे न। ते में बड्डे भ्रा सुमित खजूरिया साहब दा बी जी मता मता स्वागत करना। लिखा करदे न, आपका स्वागत है, सल्यूट। रमन अबरोल साहब, रमन अबरोल साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, गुड लक, बहुत अच्छा, और परमात्मा तुंदा सहयोग करदा रवै और निरंतर तुस अपनी सेवा जेह्ड़ी ऐ ओह् दिंदियां रवो समाज हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच, देश हित दे बिच। ते रमन अबरोल साहब, तुंदा बी मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। निधि चन्नन जी, निधि चन्नन जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, ग्रेट, क्या बात है, बेहतरीन, मजा आवा करदा गल्ल कत्थ सुनियै और तुंदा स्वागत करा करदियां न निधि जी। निधि जी, तुंदा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुरेश सेठी जी, सुरेश सेठी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, we proud of to have you as our sarpanch, very humble। क्या बात है, तुंदा इक बेहतरीन कमेंट दे कन्नै स्वागत करा करदे न। ते में सुरेश सेठी साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। विक्रम शर्मा साहब, विक्रम शर्मा साहब मेरे भ्रा और बेहतरीन इक में आखगा कि डोगरी मां बोली दे सेवक न और अपने गीतें दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन डोगरी दा प्रचार करा करदे न डुग्गर प्रदेश दे बिच। और इक बेहतरीन इ'नें जेह्ड़ा ऐ ऑडियो वीडियो स्टूडियो बी इसलै जिब ग्रां दे बिच खोह्ले दा ऐ, जेह्दे राहें पूरे डुग्गर प्रदेश दे जिन्ने बी कलाकार न, ओह् इं'दे स्टूडियो च आनियै जेह्ड़े बी चांह्दे न, बेहतरीन तरीके दा अपना वीडियो, गीत जेह्ड़े न, ओह्दी रिकार्डिंग करवाई सकदे न और डुग्गर प्रदेश दे बिच इक उपलब्धि हासल करी सकदे न। ते विक्रम शर्मा साहब लिखा करदे न, "सुपर, मता मता स्वागत ऐ सरपंच मैडम जी दा।" ते में विक्रम शर्मा साहब दा बी मता मता स्वागत सत्कार करना। बिशु बड़ियाल साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट वर्क मैडम, क्या बेहतरीन वर्क जेह्ड़ा ऐ, कम्म करियै अपने आप गी सिद्ध करा करदियां न मैडम जी।" ते में बिशु जी दा बी मता मता स्वागत करना। विजय कुमार मन्हास साहब, मेरे बड्डे भ्राऽ और समाज सेवक, में एह् साढ़े पूर्व विधायक स्वर्गीय बालक राम जी दे सुपुत्र न और बेहतरीन तरीके दे कन्नै डोगरी मां बोली दे लेई बी कम्म करा करदे न और डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा बी देआ करदे न। और में तुसेंगी सनाई देआं कि केईं समें थमां दा एह् रामलीला नाटक दे बिच अपनी पूरी प्रस्तुति देआ करदे न। ओह्दे कन्नै अज्ज साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े बच्चें तक्कर पुज्जा करदी ऐ। ते पिछले दिनें इ'नें बी अपना बेहतरीन तरीके दे कन्नै कार्यक्रम दे बिच हिस्सा लेआ और बेहतरीन स्नेह आनियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें दित्ते। ते लिखा करदे न, "आप बहुत लकी हो जो आपको जनता की सेवा करने का सौभाग्य मिला है।" ते में बड्डे भ्राऽ विजय कुमार मन्हास साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और धन्नवाद करना कि तुस इन्ना बेहतरीन कमेंट करियै मैडम जी दा जेह्ड़ा ऐ ओह् स्वागत करा करदे ओ। सुनीता राठौर जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "गुड लक, बहुत बहुत स्वागत।" विक्रम सिंह जी लिखा करदे न, "ग्रेट मैम।" में सारें दा स्वागत करना। विजय कुमार मन्हास साहब परतियै लिखा करदे न, "संदीप खजूरिया जी, आपने ऐसा प्रोग्राम शुरू किया है जिसका कभी भी अंत नहीं होगा। आपकी मेहनत रंग ला रही है। मेरी शुभकामनाएं आपके साथ हैं।" मता मता धन्नवाद करना जी, तुस इन्ने बेहतरीन तरीके दे कन्नै अपने अक्खर जेह्ड़े न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रखदे ओ। और में बी विश्वास दिलाना कि इस कार्यक्रम दे राहें कोशिश हमेशा पेज दी एह् रौह्ग कि डुग्गर प्रदेश दे बिच ऐसियां हस्तियां जिनें संघर्षरत होइयै अपने आप गी सिद्ध कीते दा ऐ, उंदा जीवन दा संघर्ष, परिश्रम दी बदौलत नमीं चेतना देश दे बिच, नमीं चेतना समाज दे बिच लेआने दा प्रयास करदा रौह्गा। मता मता स्वागत ऐ। रविंदर सिंह जी लिखा करदे न, "ग्रेट संदीप जी, मता मता स्वागत ऐ रविंदर सिंह जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" अशोक खनोत्रा साहब लिखा करदे न, "जय माता दी।" कुशल जी लिखा करदियां न, "बहुत बढ़िया जी।" साक्षी देवी जी लिखा करदियां न, "वेरी नाइस, सुपर मैम जी।" पवन अबरोल साहब लिखा करदे न, "एक्सीलेंट।" मते सारे कमेंट आए दे न ते में सारे कोला माफी चाहगा कि जिंदे में कमेंट नेईं पढ़ी सकेआ ते उंदे कोला माफी चाहगा, लेकिन मते गै कमेंट आए दे न। अगर अस कमेंट गै पढ़दे रौह्गे ते मता सारा समां जेह्ड़ा चली जाना। मानवी रैना जी लिखा करदियां न, "जय माता दी भैया जी, मता मता स्वागत जी।" संतोष कुमारी जी लिखा करदियां न, "वेरी नाइस।" करण राजपूत साहब लिखा करदे न, "वेरी नाइस सरपंच मैडम जी।" राकेश प्रधान साहब साढ़े जिब ग्रां दे सरपंच न और में सनाई सकना तुसेंगी कि मेरे भ्राऽ राकेश प्रधान जी दा मिगी बड़ा सैह्योग ऐ। और एह् कार्यक्रम इक सनेहा जेह्ड़ा अज्ज अगर इक उपलब्धि हासल करा करदा, पूरे डुग्गर प्रदेश के पूरे देश दे बिच एह् तुंदा कार्यक्रम दिक्खेआ जा करदा और तुंदा इक सनेहा जेह्ड़ा ऐ एह् साढ़ी बक्ख-बक्ख प्रांतें दे बिच पुज्जा करदा ऐ। और ऐसे बी लोक हैन जेह्ड़े मां बोली डोगरी गी समझी निं सकदे हैन, ओह् बी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मां बोली डोगरी गी समझने दा प्रयास करा करदे न। ते राकेश प्रधान साहब दा मता मता स्वागत ऐ। लिखा करदे न, "Welcome to Sarpanch Sushma Abrol ji on page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" तुंदा स्वागत करा करदे न। ते में भ्राऽ राकेश सरपंच जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। रणबीर सिंह जी, "We proud of you, good work by Sarpanch madam." Satpal Sharma ji, "very nice" लिखा करदे न। मते कमेंट रेही गे, में सारें दा जेह्ड़ा ऐ धन्नवाद करगा और माफी बी चाहगा कि में सारें दे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, लेकिन कोशिश एह् ऐ कि बेहतरीन कार्य जेह्ड़े न, अस मैडम दियां उपलब्धियां जेह्ड़ियां न, ओह् तुंदे तक पजाचै कि किस तरीके दे कन्नै उ'नें कम्म कीते दा। ते मैडम जी, तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै कम्म कीते, उस्सै दी बदौलत ऐसे कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत अज्ज लोक करा करदे न। बड़ा बड़ा धन्यवाद ऐ। ते हून अस एह् पुच्छना चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ा तुस सरपंच दे पद दे उप्पर अपना कार्य करा करदे ओ, क्या कदें कोई मुश्कलात आई कि मेरा परिवार जेह्ड़ा ऐ, ओह् सफर ते निं करा करदा, मेरे परिवार गी कोई परेशानियां ते निं आवा करदियां, में पूरे तरीके कन्नै समां नेईं देई पा करदी? क्योंकि समाज सेवा दे बिच निकलना होऐ ना, दिन रात निं दिक्खी जंदी। और खासकर सरपंच आस्तै, केईं बारी अद्धी रातीं बी कोई बमार होई जंदा ते सारें कोला पैह्ला फोन गै सरपंच गी औंदा। ते उत्थै अपनी प्रतिभा दा जेह्ड़ा ऐ लोहा मनवाना पौंदा, खासकर धियें आस्तै ते बहुत मुश्कल ऐ। ते कदी ऐसा कोई परेशानी ते निं आंदी? संदीप जी, जिस टाइम च, जि'यां तुस आखा दे नी, जिस जज्बा होऐ इंसान दे अंदर ते हर मुश्किल गी हल करी सकदा इंसान। ते मी परिवार गी चलाना ते पंचायत गी चलाना कोई मुश्किल कम्म निं लग्गेआ ऐ। क्या बात है। क्योंकि जिस टाइम अस अपना टाइम टेबल गै उस स्हाब दा बनाई लैन्ने आं। असें पता ऐ कि असें परिवार गी बी चलाना। और में तुसें इक गल्ल सनानी कि जेह्ड़ी जनानियां होंदियां, घर चलाने आह्लियां होंदियां न जेह्ड़ियां, ते उं'दे बिच एह् चीज होंदी ऐ इक अंदर दा इक, आखदे बी न, अंदरूनी ताकत इक। ओह् चीज होंदी ऐ कि असें किस तरीके नै अपने घर गी बी चलाना ऐ। क्योंकि अस दिक्खने बी केईं बारी नौकरियां करने आह्लियां जनानियां बी होंदियां, जि'यां सवेरे ओह् अपने घर दा कम्म करदियां ते चली जंदियां, अपनी नौकरी पर चली जंदियां, आइयै निं करदियां ओह्। जी, बिल्कुल। इस तरीके कन्नै अगर दिक्खेआ जा ते मिगी किसे चीज दी दिक्कत इस आस्तै निं आई ऐ कि मिगी पता हा कि अगर में पंचायत बी चलानी ऐ ते घर बी चलाना, में उसी बैलेंस कीता उस स्हाब कन्नै। क्या बात है। में अपने बच्चें गी बी टाइम दित्ता पूरा, में सुख दुख च बी शामिल होई और में पंचायत गी बी चलाया। और इक चीज होर सनानी आं कि में इक रोड साइड रौह्नी, तुसें बी पता ऐ, बिल्कुल सर। स्कूल दे कन्नै रौह्नी आं ते मेरे पति दे कारण मेरी पहचान ऐ, मेरी पहचान ते कुछ बी निं ऐ। क्या बात है। अपनी पहचान ते मेरी पैह्लें बी निं ऐ ही ते हून बी निं ऐ। शायद अगर कोई, बड़े सारे लोक आंदे कोई कंप्लेन लेइयै जां कोई समस्या लेइयै, ते ज्यादा मेरे पति कोल गै आंदे न। लेकिन अगर कुसै गी पता ऐ ते में उ'नेंगी पूरा टाइम बी दिन्नी ते में अपने परिवार गी बी पूरा टाइम दिन्नी। में अपने परिवार कोला बी निं हटनी ऐ। ते में ते आखनी ऐ कि कोई बड़ा मुश्कल कम्म निं ऐ। जिस टाइम च अस सोची लैन्ने, असेंगी पता ऐ कि असें दो कम्म करने न, तां अस उसी बैलेंस करियै करी सकने। इस आस्तै में अपने परिवार गी बी टाइम दित्ता, अपने बच्चें गी बी टाइम दित्ता, घर आह्लें गी बी टाइम दिन्नी, सुख दुख च बी जन्नी ते पंचायत गी बी अच्छे तरीके कन्नै चलाई सकनी। क्या बात। क्योंकि जिस टाइम च साढ़े अंदर इक जज्बा ऐ कम्म करने दा, ते कोई कम्म मुश्किल नेईं ऐ। और इस कम्म च इक अंदरूनी गै इक कुछ करने दी इक क्षमता आंदी साढ़े अंदर कि असें एह् चीज करनी ऐ। और मिगी पता होंदा ऐ में कल एह्कड़ा कम्म करना ऐ, ते मिगी पता ऐ में उसदा टाइम टेबल उस स्हाब कन्नै बनानी। उस स्हाब कन्नै मिगी कोई दिक्कत आई नेईं ऐ। लेकिन केईं बारी लोक आखदे कि सरपंची चलाना बड़ा मुश्कल कम्म ऐ, ते में आखनी कोई बड़ा मुश्कल कम्म बी नेईं ऐ। जिस टाइम अस सोची लैन्ने कोई कम्म करना ऐ, ते कोई कम्म मुश्कल लगदा नेईं ऐ। बड़े सारे लोक न जेह्ड़े दो दो तिन्न तिन्न कम्म गी चलांदे न। पंचायत इक ऐसी चीज ऐ कि एह् ऐ कि सरपंच दे सिर उप्पर हर टाइम, कोई टाइम नेईं ऐ ओह्दा। बिल्कुल। उसी रातीं बी फोन आई सकदा कि कोई प्रॉब्लम ऐ, सवेरे उठदे बी फोन आई सकदा, लेकिन करना पौंदा। उस टाइम साढ़ी फैमिली बी थोह्ड़ा साढ़ा सैह्योग दिंदी ते अस चलाई लैन्ने। में दिक्खना ना कि अज्ज मते बारी दिक्खेआ में कि मेरे भ्राऽ राकेश सरपंच जी दा हून बिच कमेंट आया ना, में मते बारी दिक्खना कि राकेश होर ना, ओह् अस कुतै बैठे दे होंदे ते ओह् फोन आई जाना कि हां भाई, फलाने बंदे गी दिक्कत होई दी। ते राकेश होर ओह् असेंगी सनाए दे बगैर बी ओह् इन्ना उत्सुक होंदे कि कुसै दी परेशानी जेह्ड़ी ऐ ना, ओह् ज्यादा देर उस परेशानी कन्नै ग्रस्त नेईं रौह्ना चाहिदा। ओह् तौले गै दौड़ी जाना ते हर बेल्लै दिन नेईं दिक्खना, रात नेईं दिक्खना। ते ओह् ते मेल न, ओह् मेल पर्सन न, लेकिन फीमेल आस्तै ज्यादा परेशानी होई सकदी। ते में ओह्दे लेई एह् सवाल तुसें गी पुच्छना चांह्दा हा और तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै अपनी गल्ल सनाई कि जज्बा होना चाहिदा, सोच होनी चाहिदी। ओह् सोच उसलै होई सकदी जिसलै अंतरात्मा जेह्ड़ी ऐ ओह् सच्ची होऐ। और तुसें क्या बेहतरीन तरीके दियां अपनी उपलब्धियां जेह्ड़ियां न उ'नेंगी अज्ज जेह्ड़ा ऐ पूरे तरीके दे कन्नै पेज दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश तक रक्खेआ। और में सारें गी सनाना चाहगा कि एह् इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ, एह् इक जन जागृति आह्नने आह्ला ऐ, खासकर धियें आस्तै। धियें समझना चाहिदा कि साढ़े हक्क हकूक केह् न, असेंगी किस हक दे कन्नै पाई सकने आं, अपने समाज दे बिच, अपने देश दे बिच अपना रुतबा जेह्ड़ा ऐ उसी हासिल करी सकने आं। एह् सनेहा देआ करदियां न अज्ज मैडम सुषमा अबरोल जी। मता मता गर्व होआ करदा ऐ सुषमा मैडम जी, मता गै समां होई गेआ, क्योंकि साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा 1 घैंटे दा होंदा, लेकिन जिसलै अस तुं'दे जेही शख्सियत दे कन्नै गल्ल करने ना, ते असेंगी समें दा जेह्ड़ा ऐ ना कोई चेता नेईं रौंह्दा कि समां कोह्के पासै जा करदा। ते हून असें कोई दो त्रै सोआल थुआढ़े कन्नै होर करने न, ते ओह्दे बाद जेह्ड़ा ऐ इस कार्यक्रम दे बिच असें सारे अपने डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। ते हून गल्ल आई जंदी ऐ कि एह् सोच जेह्ड़ी ही समाज सेवा दी, एह् बचपन थमां गै ही जां जिसलै तुं'दे एह् सरपंच बनने दे बाद गै तुं'दे अंदर एह् समाज सेवा आह्ला जज्बा जागेआ, जां एह् बचपन थमां गै कोई इक समाज सेवा दी सोच तुं'दे अंदर पनपना शुरू होई दी ही? संदीप जी, केई बारी होंदा कि अस कुसै चीज गी दिक्खने जी। ते साढ़े दिल च आंदा ऐ कि अस एह् चीज करी सकदे हे, लेकिन साढ़े कोल ऐसी कोई सपोर्ट नेईं ऐ जिस दे थ्रू अस करी सकने। जी। एह् चीजां होंदियां बड़ी सारियां, अस चीजां दिखदे हे। कुछ लोक, अस केईं बारी टीवी दिखदे हे, कोई सोशल मीडिया च दिखदे हे, ते बड़े सारे लोक आंदे हे जेह्ड़े सोशल वर्क करदे न। जी। केईं बारी अस केबीसी गै दिखदे हे, ते पिछले टाइम च केबीसी च आंदा हा कि शुक्रवार होंदा हा जिस दिन, उस दिन करमवीर आंदा हा। हां, बिल्कुल। तुस दिखदे हे, करमवीर आंदा हा। बिल्कुल। ते करमवीर च ओह् ऐसे गै लोक लेआए दे होंदे हे जेह्ड़े लोकें वास्तै कम्म करने आह्ले होंदे हे। बिल्कुल सत्य ऐ। क्या बात। और उ'नें लोकें गी अस अगर दिखदे हे ते ओह् बी ते लोक साढ़े हटे दे लोक घरों निकले दे, कोई बड़ी अच्छी फैमिली ऐ जां बड़े पिच्छों जेह्ड़े बसदे लोक होंदे न, जेह्ड़े पैसे आह्ले लोक निं हे। खाल्ली दिल च अच्छा करने दी इक जज्बा होंदा ना जिस टाइम च, ते साढ़े दिल च आई जंदी। लेकिन एह् चीज मेरे बिच बचपन दी ही। जिस टाइम में पढ़दी, में तुसें सनाया कि मेरी कोई पढ़ाई बड़ी ज्यादा नेईं ऐ, लेकिन उस टाइम दी में गल्ल सनानी आं, उस टाइम जिसलै मेरी मैरिज, ब्याह् नेईं होए दा हा, उस टाइम में स्कूल चलांदी ही, इक फ्री दा स्कूल चलांदी ही। क्या बात है, क्या बात है। उस टाइम च जेह्ड़ा मेरा स्कूल होंदा हा, ओह्दे च जेह्ड़ा, अस ग्रां च रौंह्दे हे ते ग्रां च ऐसे बच्चे होंदे हे, क्योंकि मेरे जेह्ड़े पिता जी हे ना, ओह् लोकें गी एह् जरूर आखदे हे, क्योंकि साढ़ा सड़कै दे बिच घर हा, ते केईं बारी कुसै मजदूर दे बच्चे जा दे होंदे हे ते ओह् नंगे पैरें बी जा दे होंदे हे, कपड़े निं लाए दे होंदे, ते ओह् उ'नेंगी खड़ेरदे हे, बोलदे हे, "तूं अपने बच्चे गी स्कूल भेजेआ कल?" उस बंदे गी उ'नें आखना। ते अस केईं बारी में सुनदे रौह्ना। अच्छा, उ'नेंगी, मेरे पिता गी हा कि उ'नें अखबार डेली पढ़नी होंदी ही, न्यूज़ होंदी ही जेह्ड़ी उं'दी, जि'यां इक चाह् दा कप्प लैना उ'नें ते न्यूज़, उ'नें खबरां जरूर पढ़नियां बिल्कुल, सवेरे। बिल्कुल, पराने लोकें गी बड़ा। ते एह् चीज होंदी ही ते उ'नें एह् चीज जरूर आखनी कि पढ़ाना ऐ बच्चे गी, चाहे मकान बी बेचना पवै ना, तूं मजदूरी कर, लेकिन बच्चे गी पढ़ाना ऐ। क्या बात। एह् चीज मेरे दिल च बड़े बारी आंदी ही। ते उस टाइम में केह् कीता, में अपने पिता गी आखेआ कि में इ'नें बच्चें गी पढ़ाना चाह्न्नी। उ'नें आखेआ, "बड़ा अच्छा, तूं पढ़ा अगर पढ़ानी।" जिस टाइम मेरा ब्याह् होएआ, एह् मेरे पति गी बी पता ऐ, उस टाइम में स्कूल चलांदी ही, पार्ट टाइम स्कूल चलांदी ही। क्या बात है, क्या बात है। ओह्दे बिच में टाइम निं दिक्ख रक्खे दा हा। ओह्दे बिच में जेह्ड़ियां जनानियां होंदियां हां ना, ग्रां दियां जनानियां, तुसें पता, पढ़ी दियां निं होंदियां, उ'नेंगी नांऽ लिखना निं आंदा हा। बड़ी सारी जगहें च उ'नेंगी अंगूठा लाना पौंदा हा। ते में उ'नें जनानियें आस्तै इक घर रक्खे दा होंदा हा ग्रां बिच, उं'दे घर सारी जनानियें आखना, "में 4 बजे आना ऐ।" क्या बात है। ते तुस उत्थै बैठी जाएओ। में कापी पैन अपने घरों लेई जाना ते उ'नेंगी उत्थै में नांऽ लिखना सखाना। में आखना, "होर किश निं, तुस अपना नांऽ ते लिखी सकदियां ना, होर कुछ नेईं करी सकदियां।" क्या बात है, क्या बात है। और में आपूं सनानी कि में बड़ी पढ़ी दी नेईं ही, लेकिन ओह् चीज ऐ कि आखदे बी हैन ना कि किसे चीज गी करने वास्तै असेंगी बड़ी ज्यादा चीजें दी जरूरत बी निं पौंदी ऐ। कि साढ़े कुछ बड़ा कुछ ऐ ते फिर गै अस कुछ करी सकने। होई सकदा जिं'दे लोकें किश बड़ा कुछ होंदा ऐ, ओह् सोचदे गै रौंह्दे, लेकिन थोह्ड़ा हारा बी कम्म करने वास्तै अगर इक आखदे बी निं, इक स्टैप, इक कदम बी अग्गें बधाओ ते उसदा जरिया अपने आप बनी जंदा। क्या बात। ते इस आस्तै में आखनी कि पढ़ाई जां कुसै दा मदद करना, उस आस्तै असेंगी कोई कुसै दी प्रेरणा दी बी जरूरत निं, साढ़े दिल च एह् जज्बा होंदा ऐ। क्या बात। ते एह् जज्बा में अपने पिता कोला बी सिक्खे दा ऐ। एह् चीज आखनी कि जिस टाइम मेरे पिता दी नेईं रेह् इस दुनिया च हैन, उस टाइम शायद जिन्ना असेंगी सदमा हा, इन्ना कुसै गी नेईं हा। ओह् मेरे पति गी बी पता ऐ। उं'दा एह् हा कि ओह् आपे रुट्टी खा दे गै होंदे हे, अगर उं'दे कोल कोई भुक्खा आई जंदा हा, ते ओह् अपनी रुट्टी उ'नेंगी देई ओड़दे हे। एह् चीजां उं'दे कोल असें बड़ी सारी सिक्खी दियां। बिल्कुल। सच्चें एह् चीज दी सच्चाई ऐ। अज्ज एह् निं ऐ कि में इस पेज उप्पर सनानी आं, एह् मेरे जीवन दा ऐ कि मेरा दिन जेह्ड़ा निकलदा ऐ और रातीं अगर अस दोनों जने बैठने न, ते मेरी हर दिन दी इक गल्ल होंदी ऐ जेह्दे में अपने पिता दा नांऽ लैन्नी आं। क्या बात है। एह् चीज मेरे पति बी आखदे कि तूं हर दिन उं'दा नांऽ लेइयै एह् करनी। आखनी, में बड़ियां चीजां उं'दे कोला सिक्खी दियां और मेरे दिल च ओह् घर करी बैठी दियां। क्या बात है, क्या बात है। क्योंकि उ'नें इस चीज गी बड़ा बढ़ावा दित्ते दा। उं'दे कोल पैसा निं हा बड़ा, लेकिन उं'दे बिच एह् चीज ही कि ओह् हर इंसान गी सपोर्ट करदे हे। क्या बात है। ओह् हर इंसान गी इस आस्तै सपोर्ट करदे कि साढ़े कोल जेह्ड़ी चीज ऐ, अस ओह् देई सकने। जेह्ड़ी चीज ऐ, कोई जरूरी निं ऐ कि अस कुसै गी पैसे कन्नै मदद करी सकने, ते किसै चीज कन्नै मदद करी सकने। क्या बात है। कोई करना चाह् ते बड़ा कुछ करी सकदा। इस आस्तै, इस चीज आस्तै में अपने आप गी खुशकिस्मत बी समझनी कि मिगी अज्ज एह् मौका मिले दा। जी। और इस मौके दे थ्रू अगर में कुसै दी मदद करनी ऐ ते एह्दे में अपने आप गी बड़ा भाग्यशाली समझनी ऐ कि में इस लाइन च आई दी ऐ। ते अज्ज ते मेरे कोल इक आखदे बी है ना, इक जरिया बनी गेदा। अज्ज मिगी कोई इस चीज आस्तै मना बी निं करी सकदा। और में वैसे बी अगर कुसै दा मदद करने आस्तै, केईं कोई बारी गरीब कोई कुड़ी ऐ, ओह्दी मदद करने आस्तै अस बाह्र निकलियै ते कोई गलत कम्म, असें कुसै दी परमिशन लैने दी जरूरत नेईं ऐ। क्या बात। कोई गरीब ऐ, कोई कुसै दा एक्सीडेंट होए दा ऐ, कुसै गी अगर चार पैसे दी जरूरत ऐ, अगर चार फैमिलियां अस कट्ठियां होइयै उसदी मदद करी ओड़ने, ते बड़ी अच्छी चीज ऐ। बहुत बढ़िया, क्या बात है। अगर असेंगी कोई रातीं कोई फोन आई जंदा ऐ, अचानक कुसै दी प्रॉब्लम ऐ, ते अगर अस उस चीज गी, असें कुसै गी पुच्छने दी जरूरत निं होनी चाहिदी। जी। इस आस्तै में आखनी कि किसे दी प्रेरणा लैने आस्तै साढ़े दिल च बी कुछ अगर इंसानियत ऐ, ते ओह् अपने आप आई जंदी बाह्र। ते इस चीज कोई में बड़ी इन्नी, में इस पेज दे माध्यम कन्नै एह् आखना चाह्न्नी कि कोई में इन्नी महान नेईं ऐ जिस चीज दी तुस आखा दे। में आम इंसान ऐ और बड़ी छोटी फैमिली दी रौह्ने आह्ली ऐ, ते नेईं मेरे बिच इन्नी काबलियत निं ऐ। लेकिन एह् चीज आखनी कि अगर कुसै कम्म गी करने वास्तै सोचचै तां अस करी सकने। क्या बात है सुषमा मैडम जी, में आखगा कि तुसें आखेआ कि में महान नहीं ऐ। इक महान शख्सियत ही साढ़े देश दी, जि'नें साढ़े देश दे प्रधानमंत्री स्वर्गीय लाल बहादुर शास्त्री साहब, जि'नें, में आखना कि पैसे गी कदें तवज्जो ही नहीं दित्ती, कि पैसे गी कदें अहमियत ही नहीं दित्ती अपने जीवन दे बिच। अपने जीवन दे बिच पैसे गी कदें अहमियत ही नहीं दित्ती और हमेशा समाज हित दे बिच उ'नें कम्म कीता। और बचपन उं'दा जेह्ड़ा हा ना, बड़ा मुश्कल समें कोला, दौर कोला गुजरे दा हा। उ'नें संघर्षरत रेहियै अपने जीवन गी इक प्रेरणा स्रोत बनाया सारें दे लेई। अज्ज बी जिसलै अस उं'दे जीवनी गी पढ़ने आं ना, ते बड़ा इ'यां अचंभित होने आं, बड़ा गर्व मसूस होंदा ऐ। ते में आखना कि तुं'दे जे शख्सियतें दे कन्नै जिसलै मिलने आं और उं'दे अक्खर सुनने आं ना, उं'दे जीवन दा संघर्ष सुनने आं, और गर्व, में आखना कि तुं'दे माता पिता जी, अगर तुं'दे पिता जी अज्ज स्वर्ग दे बिच न ना, ते उ'नेंगी स्वर्ग दे बिच बी इस चीज दी शांति ऐ कि मेरी धी ने मेरे संस्कार जेह्ड़े न, उ'नेंगी संभालियै रक्खे दा। मेरे संस्कारें दा मेरी धी जेह्ड़ी ऐ, ओह् सदुपयोग करा करदी ऐ और पूरे तरीके दे कन्नै उं'दा उपयोग जेह्ड़ा ऐ, समाज हित दे बिच करा करदी ऐ। ते में सारें गी आखना चाहगा कि माता पिता गौरवशाली होंदे न, जि'नेंगी ऐसी धी जेह्ड़ी ऐ, ओह् मिलदी ऐ और ऐसी धी उं'दा सम्मान जेह्ड़ा ऐ, उसी बधाई दिंदी ऐ। और बेहतरीन कार्य तुस करा करदी ओ। और तुसें सनाया कि बचपन थमां गै जज्बा हा और तुसें सनाया कि में उ'नें लोकें आस्तै, शिक्षा ज्यादा होना, अज्ज बड़ा ज्यादा शिक्षित होंदियां हियां। तुसें अपनी शिक्षा दे मताबक गल्ल सनाई, तुसें आखेआ कि में उ'नें लेडीज गी, उ'नें माताएं गी शिक्षित कीता कि जेह्ड़ियां अंगूठा लांदियां होंदियां हियां, में उ'नेंगी प्रेरित कीता कि अंगूठा साढ़े जीवन दा इक बड़ा बड्डा धब्बा ऐ। असें अपना नांऽ तक लिखना नहीं आवा दा, और तुसें इक स्कूल खोह्लेआ, इक शिक्षा दा मंदर खोह्लेआ। तो क्या बेहतरीन समाज दे बिच ऐसे कार्य होने लोड़चदे न। ऐसी धियें दा जेह्ड़ा ऐ मार्गदर्शन एह्दे च बड़ा उपयोगी ऐ। ते बड़ा मजा आया सुषमा जी तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै। ते आखर दे बिच दो सवाल तुं'दे कन्नै होर करने न। में ते आखना कि एह् कार्यक्रम निरंतर चलदा र'वै। तुं'दा संघर्ष बड़ा कड़ा ऐ, बहुत कड़ा संघर्ष ऐ, जिस संघर्ष दी बदौलत अज्ज तुस सरपंच पद दे उप्पर बेहतरीन कम्म करा। सरपंच पद, एह् में पैह्ले बी आखेआ और में बार-बार आखना कि पंच परमेसर समान ऐ, जेह्ड़ा ऐ कि इक विश्वास दे कन्नै नुमाइंदे गी चुनेआ जंदा ऐ और विश्वास दे उप्पर खरा उतरना जेह्ड़ा ऐ ना, ओह् बहुत मुश्कल होंदा ऐ। और तुस अज्ज बेहतरीन प्रतिभा दे कन्नै जेह्ड़ा ऐ, लोकें दी उम्मीदें दे उप्पर खरा उतरा करदियां। हून मता समां होई गेआ, आखरी सवाल जेह्ड़े दो थुआढ़े कन्नै, उं'दे च पैह्ला सवाल, सुषमा अबरोल जी, तुं'दे जेह्ड़े तुसें डोगरी बोली ना, उस डोगरी दे बिच किश अक्खर तुसें इन्ने मजबूत डोगरी दे बोले न, जेह्ड़े कि साढ़ी डोगरी गी सिद्ध करदे न, साढ़ी डोगरी दे इस कार्यक्रम गी सफल करदे न। तुस इन्नी बेहतरीन डोगरी बोलदे ओ। असें तुं'दे पति देव जी कन्नै बी मते बारी गल्ल कत्थ होई। जिसलै अस उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, ओह् बी क्या बेहतरीन डोगरी दे बिच जेह्ड़ा ऐ अपना परिचय जेह्ड़ा सारें कन्नै करांदे न और बेहतरीन डोगरी दा प्रचार करा करदे। तुं'दा पूरा परिवार जेह्ड़ा इसलै डोगरी मां बोली गी अग्गें बधा करदा ऐ और घर घर डोगरी दे लेई सारें गी प्रेरित करा करदा। लेकिन सुषमा जी, तुस सरपंच बी आओ, अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक डोगरी कोला ना छिंडा करा करदे, डोगरी कोला अपने आप गी पिच्छे रखदे और अपने बच्चें गी ते मता गै पिच्छे करा करदे न। ते अफसोस होंदा ऐ ऐसी अधूरी मानसिकता दे उप्पर। तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ डुग्गर प्रदेश गी और सारे साढ़े दर्शकें गी मां बोली डोगरी दे प्रति, क्योंकि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ी पंछान ऐ। तुस केह् आखना चांह्दे ओ सारे दर्शकें गी? संदीप जी, डोगरी उप्पर लोक जेह्ड़े शर्म मसूस करदे न, साढ़ी मातृभाशा ऐ। जी। अस बाकी स्टेटें च जन्ने जिसलै, असें हिंदी बोलना की ऐ? क्यों बोलनी असें हिंदी? की जे अस अगर डोगरी च पैदा होए दे न, क्या साढ़ी जम्मू दी पहचान नहीं ऐ डोगरी? जी, जी, बिल्कुल। अगर साढ़ी डोगरी जम्मू दी पहचान ऐ, अगर इसी अज्ज साढ़ी गौरमैंट ने बी अगर मान्यता दित्ती ऐ कि डोगरी बी इक साढ़ी लैंग्वेज ऐ, जी, इक भाशा ऐ, ते अस की इसी बोलने च शर्म मसूस करने? क्या अस जम्मू च रौह्ने, अस डोगरे न, इस आस्तै इस चीज गी मसूस करने कि असें हिंदी च गै गल्ल करनी? केईं बारी अस चार लोकें च बैठे दे होंदे न, साढ़े लोक जेह्ड़े न, हिंदी च गल्ल करना चांह्दे। क्यों करनी हिंदी च गल्ल? हिंदी च करो, चलो, जित्थै जैसे जि'नें लोकें गी डोगरी समझ निं आंदी ऐ, लेकिन तुस बाह्र जाइयै बी डोगरी बोलो, किन्नी अच्छी, किन्नी मिट्ठी भाशा ऐ साढ़ी डोगरी। क्या बात। और एह्दे कोला क्यों पिछड़ा दे लोक? मिगी बड़ा अफसोस होंदा ऐ कि डोगरी च बोलने गी अपने आप च लोक शर्म मसूस करङन, ते साढ़ी डोगरी गी कुसने अग्गें प्रमोट करना ऐ, कुसने अग्गें बधाना ऐ? इस आस्तै में आखना चाह्न्नी आं कि डोगरी च गल्ल करो घर च, तां कि साढ़े बच्चें गी बी डोगरी दा पता चलै कि डोगरी भाशा केह् ऐ। अगर अस घर च गल्ल करने, और अजकल इक तरीका गै ऐसा बनी गेदा कि बच्चें गी, छोटे बच्चें गी गै शुरू दा गै आखदे कि हिंदी च गै गल्ल करो जां इंग्लिश च करो। क्यों करो भाई? अस अगर जम्मू च पैदा होए दे न, इक डोगरी भाशा साढ़ी मातृभाशा ऐ, अस अपनी मातृ गी ते छोड़ी निं सकने। क्या मां गी छोड़ियै चली सकने अस? क्या बात है, क्या बात है। ते अगर एह् मातृभाशा ऐ साढ़ी, मां दी बोल्ली ऐ, ते इसी क्यों छोड़ना ऐ? में ते आखनी आं, असेंगी गर्व मसूस होना चाहिदा। ते में सारे लोकें गी एह् आखना चाह्गी कि डोगरी च गल्ल करो, बड़ा अच्छा लगदा ऐ। और अपनापन, केईं बारी अस बाह्र जन्ने आं, दूई स्टेट च चली जन्ने, दूई जगह चली जन्ने, उत्थै जाइयै अस डोगरी बोलने, ते असेंगी लोक अपने पहचानदे कि एह् जम्मू दे लोक न। बिल्कुल। उत्थै जाइयै गै असें हिंदी बोलनी जां इंग्लिश च गल्ल करनी, ते फायदा केह् होएआ साढ़ा उद्धर जाने दा? तां ते असेंगी कुसै ने निं पहचानना। बिल्कुल। और अस जे जम्मू दे रौह्ने आह्ले न, एह् सारे लोकें गी पता होना चाहिदा। इस आस्तै अपनी डोगरी गी बोलना कोई शर्म आह्ली गल्ल निं ऐ। में आखनी, इक गर्व दी गल्ल ऐ कि असें अपनी डोगरी भाशा गी नेईं छोड़ना चाहिदा, एह् साढ़ी मातृभाशा ऐ। बच्चें गी एह् चीज आनी चाहिदी अज्ज दे टाइम च कि डोगरी केह् ऐ, डोगरी उप्पर गल्लबात गै निं ऐ। ते मिगी बड़ा अच्छा लग्गेआ ऐ इस आस्तै कि संदीप जी, एह् जेह्ड़ा तुस एह् पेज चला दे न, एह्दे डोगरी उप्पर गै गल्लबात ऐ। क्योंकि होई सकदा में बी आंदी, तुस आखदे कि एह्दे च हिंदी च बोलो, ते शायद असें बी बोलने, केईं बारी केइयें जगहें च असें दिक्कत आई जंदी, क्योंकि अस डोगरी लोक न ते डोगरी बोलना, क्योंकि अस घर च अगर डोगरी बोलने ते बाह्र बोलने, असेंगी कोई शर्म मसूस निं होनी चाहिदी। में सारे लोकें गी आखगी कि डोगरी गी जिन्ना ज्यादा बढ़ावा देगे अस, ते होई सकदा साढ़ी अज्ज दी पहचान डोगरी ऐ। ते में आखनी, हर जगह च डोगरी बोलने आस्तै लोक खुश होंदे न कि अस जम्मू दे गेदे न। क्या बात। उत्थै जाइयै अस हिंदी गै गल्ल करगे ते फिर अस फायदा केह् ऐ साढ़ा? अस इस जगह च उट्ठियै दूई जगह जा ने। क्या बात। पता होना चाहिदा कि अस किस जगह जा ने। अपनी जगह गी, अगर में ग्रां दी रौह्ने आह्ली आं ते में ग्रां गी आखगी, नेईं, में शैह्र दी आं, ते एह्दे बिच कोई निं ऐ। आने आह्ला टाइम इक ऐसा आई जाना ऐ, शैह्रां दे लोकें ग्राएं च आना और ग्रां गी गै अपनाना पौना ऐ। क्या बात। जेह्ड़ा टाइम चला दा ऐ। लेकिन में सारे लोकें गी आखगी कि डोगरी गी अपनाओ और डोगरी गी नेईं भुलाओ। बहुत बढ़िया। डोगरी साढ़ी शान ऐ और इस आस्तै डोगरी जेही मिट्ठी भाशा कोई है निं ऐ। क्या बात है, क्या बात है। सुषमा जी, मैं आखगा कि क्या बेहतरीन सनेहा तुसें दित्ता और तुसें सनाया कि कुसै बी देश दे बिच तुस जागे, कुसै बी प्रांत दे बिच जागे, तुस डोगरी च गल्ल करगे ते थुआढ़ा उत्थै जाइयै अपना आप जेह्ड़ा सारें दे सामने जाना कि एह् जम्मू दा रौह्ने आह्ला ऐ, एह् डोगरी बोलदा ऐ और डोगरी दी पहचान इक उच्ची पहचान होनी। इस डोगरी गी गाने गित्तै ते साढ़ियां स्वर कोकिला लता मंगेशकर जेह्ड़ियां न, स्वर्गीय लता मंगेशकर जी, ओह् जम्मू च आइयां, उ'नें डोगरी दी मिठास दिक्खी। अज्ज उं'दे गाए दे गीत अस गाने आं जेह्ड़े विश्व प्रसिद्ध न। एह्दे इसी डोगरी गी गाने गित्तै साढ़े महेंद्र कपूर साहब इत्थै आए, उ'नें डोगरी दी मिठास गी समझेआ और उ'नें एह् गीत गाया। अज्ज बी ओह् गीत अस सारे जने गाने आं, अपने बच्चें गी बी सखाने आं कि मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ते अस कोह्की डोगरी अपने बच्चें गी बला करने आं? ते ना अस डोगरी बला ने, ना हिंदी बला ने ते ना अंग्रेजी बला ने। तुस दिक्खो, मते बारी अस सुनने कि कुतै बच्चें गी हैंडू, ए बच्चे, आपका हैंडू कहाँ है, आपका फुड्डू कहाँ है? हैं? ओह् हैंडू ते ना अस अंग्रेजी सखाई सके, ना अस हिंदी सखाई सके, ना अस डोगरी सखाई सके। अस ते हैंडू फुड्डू च गै फसे दे रेह्। अस अपने बच्चें गी केह् देआ करने आं? इस करियै मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े लेई सम्मान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। एह् सखांदियां न सुषमा अबरोल जी। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं, अपना स्वाभिमान अग्गें बधाना चाह्न्ने आं, असें मां बोली डोगरी दे कन्नै जुड़ना चाहिदा और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी बोलना सखानी चाहिदी, जेह्दे कन्नै उं'दा लक्ष्य ओह् साधी सकन, अपना जीवन, अपना भविष्य जेह्ड़ा ऐ उसी उज्जवल करी सकन। मैडम जी, बहुत मजा आया तुं'दे कन्नै गल्ल करियै। आखिरी सवाल, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा, कि अस अज्ज 71 हफ्ते थमां दा 71 भाग जेह्ड़े न, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करी चुके आं। और अस जा रहे आं हून इसलै 75वें भाग तक। जी। और इक बड़ा बड्डा दिन जेह्ड़ा ऐ, 75वां भाग जिसलै अस करगे ते साढ़े लेई गर्व दा सबब होना ऐ कि जिसलै अस 75 हफ्ते दा एह् कारवां जेह्ड़ा ऐ उसी चलाई लैगे। ते अज्ज 71वें भाग तक अस पुज्जे आं। और डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई जां किसे किस्म दी बी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उ'नेंगी अस पेज दे माध्यम दे कन्नै उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें कन्नै सांझी करदे आं। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर साढ़े पेज दे लेई रक्खो। संदीप जी, मिगी बड़ा अच्छा लग्गेआ ऐ। इस आस्तै मेरे कोल कोई शब्द निं हैन जेह्ड़े में बोली सकां तुसेंगी, क्योंकि डोगरी इस पेज दे माध्यम कन्नै बड़े सारे लोकें गी जेह्ड़ा ऐ पता निं हा। मिगी बी तुसें सनाया जिस टाइम ते मिगी पता चलेआ ऐ, में दिखदी रौंह्दी ही, लेकिन में इन्ने गौर कन्नै निं इसी बी दिक्खेआ। लेकिन मिगी अच्छा लग्गेआ ऐ, इक डोगरी गी प्रमोट करा ने तुस। दूई एह् चीज ऐ कि साढ़े मन दे जज्बे न जेह्ड़े न, ओह् बाह्र निकले। इसदे थ्रू होई सकदा मेरे बी किन्ने मन दे, होई सकदा सच्चे झूठे कुसै गी कैसे लग्गने न, लेकिन ओह् जज्बे बाह्र निकलदे न। इस आस्तै मिगी बड़ा अच्छा लग्गेआ कि साढ़े अपने लोकें बिच साढ़ी आवाज जंदी ऐ, ओह् बी डोगरी दे कारण जंदी ऐ और डोगरी भाशा च जंदी ऐ। ते बड़ा अच्छा लग्गेआ ऐ मिगी कि तुस इस चीज गी अग्गें करा ने। ते में सारें गी एह् चीज आखगी, इस पेज गी ज्यादा कोला ज्यादा लाइक करो, तां कि साढ़ी डोगरी भाशा ऐ जेह्ड़ी सारें धोड़ी पुज्जै, इसदे माध्यम दे थ्रू गै पुज्जै जिस तरीके नै। क्योंकि असेंगी केईं बारी बाह्र दे कोई वीडियो आंदे न जां किश, ओह्दे पर अस इन्ने कमैंट पान्ने न, इन्ने लाइक करने न, लेकिन साढ़ी डोगरी भाशा गी असें लोकें गै प्रमोट करना, असें गै इसी अग्गें बधाना। इस आस्तै में तुसें सारें गी इ'यै नवेदन करगी, इ'यै आग्रह करगी थुआढ़े अग्गें कि इस पेज गी लाइक बी करो। ते मिगी बड़ा अच्छा लग्गेआ ऐ कि तुस इस कार्यक्रम गी चला दे ओ, थुआढ़ा बी बड़ा बड़ा धन्नवाद करनी। ते मिगी बी इस प्रोग्राम च आने दा, कार्यक्रम च आने दा सैह्योग मिलेआ ऐ। इस आस्तै अगर मेरे कोला कोई गलती बी होई दी होऐ, किश बोलन होई जा, फिर में माफी चाह्गी सारें कोला। गलती ते साढ़े कोला होई कि थुआढ़ी समाज सेवा दे बिच्चा, तुं'दे बिजी शेड्यूल दे बिच्चा दा असें तुसें गी खेचल करवाई ऐ और तुस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अज्ज आइयै अपने जीवन दे संघर्ष दे कन्नै तुसें साढ़े दर्शकें गी जेह्ड़ा ऐ अवगत कराया ऐ और प्रेरणा स्रोत बनियै नमीं पीढ़ी गी इक नमीं चेतना तुसें दित्ती ऐ और बेहतरीन अक्खर तुसें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खे न। और अस बी तुसें गी आशा दिलाने आं कि एह् पेज जेह्ड़ा ऐ निरंतर इस्सै तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दे लेई अपना कार्य करदा रौह्ग और समाज सेवा दे माध्यम दे कन्नै जि'नें लोकें अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी पेज दे माध्यम दे कन्नै उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश के देश तक दा पजांदा रौह्ग। ऐसा जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै तुसेंगी विश्वास दिलाने आं। कुछ कमेंट आए दे न। मनीष वर्मा साहब लिखा करदे न, "जय माता दी, बहुत ही बढ़िया, मता मता स्वागत करा करदे न तुं'दा।" सुनीता पुरी जी, जेह्ड़ियां न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न, लिखा करदियां न, "Very nice, super, proud of you।" तुं'दा मता मता स्वागत करा करदियां न सुनीता पुरी जी। ते में मता मता स्वागत करना सारें दा जि'नें कमेंट दे माध्यम दे कन्नै अपना कीमती समां जेह्ड़ा ऐ इक सनेहा कार्यक्रम गी दित्ता। और में सारें गी आखगा कि तुं'दा इक शेयर जेह्ड़ा ऐ ओह् इस स्नेह गी सार्थक करदा ऐ। अस चाह्न्ने आं कि इं'दे आखे दा इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे घर घर जाना चाहिदा और खासकर धियें दे लेई लाभकारी गल्लां जेह्ड़ियां न ओह् कीतियां न मैडम सुषमा अबरोल जी ने। ते इस कार्यक्रम गी ज्यादा थमां ज्यादा तुसें लाइक करना, कमेंट करने और में आखगा कि शेयर ते हर इक ने करना। एह् आशा करने आं अस। इस आस दे कन्नै इक सनेहा तुसें गी अंत दे बिच में देन लगा ऐ कि घटना कुसै लै बी घटित होई सकदी, सचेत रौह्ना लोड़चदा ऐ। ते में अपने कन्नै बीती गल्ल तुसें गी सनान लगा, जिसलै बी कोई गल्ल अपनी बीती दी होंदी कि असें अपने बच्चें दे प्रति सचेत रौह्ना ऐ। जिसलै बी कोई बच्चे कुतै तुस खेढने गित्तै भेजदे ओ जां कुतै बी सड़क दे उप्पर भेजदे ओ, अस सोचने आं कि इस बेल्लै ते कक्ख निं होई सकदा, इस चीज कन्नै ते किश निं होई सकदा। लेकिन में तुसेंगी सनाई देआं कि घटना कुसै लै बी घटित होई सकदी। साढ़ा सनेहा कार्यक्रम ऐ ते एह् सनेहा में तुसेंगी देना चाह्न्नां कि कल रात में बैडमिंटन खेढा करदा हा, चिड़ी छिक्का जिसी अस डोगरी च आखने, ते कोई सोची निं सकदा कि चिड़ी दे कन्नै बी लग्गी सकदी ऐ, शटल दे कन्नै बी लग्गी सकदी ऐ। ते शटल दा तेज रफ्तार प्रहार जेह्ड़ा ऐ, ओह् मेरी अक्ख दे उप्पर आया। तुस सारे जने दिक्खा करदे होने कि अज्ज संदीप कुछ ज्यादा गै असेंगी जेह्ड़ा ऐ, ओह् इ'यां लग्गा करदा कि उसी कोई परेशानी ऐ। ते परेशानी केह्, बड़ी तेज रफ्तार दी इक शटल जेह्ड़ी ऐ, ओह् मेरी अक्ख च आनियै लग्गी ते ओह्दे कन्नै काफी ज्यादा दर्द जेह्ड़ी ही, ओह् मिगी होई चुकी दी ही। लेकिन तुं'दे सारें दे प्यार और तुं'दे सारें दे आशीर्वाद दी बदौलत कोई बड़ी बड्डी गंभीर परेशानी ते नेईं होई, लेकिन फिर बी में तुसेंगी सचेत करना चाहना कि घटना कुसै लै बी होई सकदी और कुसै कन्नै बी होई सकदी, इसलेई सचेत रौह्ना बहुत जरूरी ऐ। कदें बी अपने बच्चें गी कुतै खेढने गितै भेजो जां कुतै बी भेजो, उं'दे कन्नै जरूर कोई ना कोई बड्डा जेह्ड़ा ऐ, ओह् होना लोड़चदा ऐ। ते अपना बी ध्यान रक्खो, अपनी सेह्त दा ध्यान रक्खो, अपने आप दा ध्यान रक्खो, समाज दे लेई कम्म करो, समाज हित दे लेई कम्म करो, राष्ट्र दे लेई कम्म करो। मां बोली डोगरी दा सम्मान बधाना साढ़ा सारें दा कर्तव्य ऐ। इस्सै आशा दे कन्नै हून इक सनेहा कार्यक्रम दे विच मिगी संदीप खजूरिया गी और सरपंच सुषमा अबरोल जी गी देओ इजाजत। अगले भाग 72 दे विच कोई होर शख्सियत जिसने डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी दे लेई कोई कम्म कीते दा होऐ जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपने आप गी सिद्ध कीते दा होऐ, उं'दे जीवन दा संघर्ष परिश्रम तुं'दे कन्नै सांझी करवाने गितै उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे। ओल्ले तकरा दा सारें गी जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।